बेटा, किमी बात कोनी, न्यू छोटी मोटी ब्याह में होए जा करे सै। अर उड़े दे दी पार्टी, के हो गया? तू एक बात बता बाबू, छोटी मोटी बात सै के या? हर एक बालक के सपने होए हैं कि उसके ब्याह में उसके यार दोस्त दारू पियोंगे, डीजे पर नाचेंगे, बढ़िया खाना खाओगे। के करे मेरी गेल, हैं? कुएं में धक्का दे दिया मन्ने। अरे कोई बात कोनी होंदी, खाना रोज खावां सां, एक दिन ना खाए तो क्या हो गया? तू है ना, नहीं पड़गी। अब बाबू तू है ना काबू में रह, इन तै के कहूं मैं? अरे मैं ठीक कहण लाग रहा बेटा, एक रिश्तेदारी का मामला। तो ठीक सै बाबू, मेरे तै मत बोले, तने कर ली ना अपने मन की। अरे तो तू मेरी बेइज्जती कराओगा क्यों रे? तो मेरी होई, मेरी बेइज्जती है कोन्या? इब्बी कोनी बेइज्जती होंदी। मौसा जी, शांत हो जाओ, म्हारे भी सारे रिश्तेदार जुड़ रहे हैं और बेइज्जती होने लग रही है। कोई बात जो कुछ भी कमी पेशी रहेगी, हम बाद में पूरी कर देंगे, लेकिन न्यू बेइज्जती ना करो सारे मेहमानों के सामने। ब्याह की कमी ब्याह में पूरी होया करे, बाद में कद कर दोगे पूरी? बेटा, हाथ जोड़ूं हूँ। बापू। जे किमे कसर नसर रहेगी तो पूरी कर देंगे, न्यू ना करो। लालची कोन्या जी, भगवान की दया तै सब कुछ हमारा है। कदे न्यू मानते हो धन बाबत करे हैं। अरे चार माणसां ने तुम रोटी नहीं खुआ सकते। बेटा, न्यू नहीं करया करें। जी, हमने म्हारी तरफ से तो बढ़िया है खाना बना रखा था। भाई। हाँ, बढ़िया, देखा बढ़िया हो। ना। कुत्ते भी भूखे रहे हैं थारे। बस। कोई बात नहीं बेटा, गलती हो यार, मैं हूं ना। क्यों बाबू, किस पे होगी गलती? अपनी कोई गलती कोन्या। प्रिया, बेटा, बेटा। बाबू, मैं इनकी गेल्या कोनी जाऊं। प्रिया, क्या बोल रही तू? हाँ बाबू, मैं ना जाऊं इसे माणसां की गेल्या। लाडो। इंसान कोनी है। ना बेटी। भेड़िए है। देख ले बीबी, ये भी देख ले, इनकी आंख्यां में शर्म होता है। उल्टी और बोले न्यू के कोनी जा। अरे बेइज्जती करा दी, कोई कसर नहीं रही, ये भी जाण नै नाटै है। ना बेटा, मेरी बेटी जाओगी, नाटै कोनी। प्रिया, मना ना कर लाडो, तेरे बाप की इज्जत का सवाल है। हाथ जोड़ूं बेटी, जिंदा जी मर जाऊंगा मैं। ये आंसू गेर के तू अपनी बेटी ने पिघला सके है, मन्ने नहीं। मैं भी ना ले जाना चाहता इसने। बेटा, न्यू नहीं करया करे, बालक बूझी नहीं करया करे सै। अरे, तू न्यू चल्या जागा तो घर नै कोनी बड़ सके एक तो, और फिर लोग के कहेंगे, अक इनकी छोरी में कमी थी। अरे, ये बेचारे पहले ही रोण लाग रहे, हाथ जोड़न लाग रहे सै, तेरे थोड़ी बहुत शर्म सै के नहीं? सिर की नस पाटन नै हो रही है बाबू, तन्ने ना बेरा कितनी बड़ी। जो मैं कहूँ वो कर तू, समझ गया ना? बड़ा चौधरी ना बने। चौधरी साहब, कोई बात कोनी, बालक सै यो, हैं, हो जाया करे बालकां तै गलती। हाँ बेटी, मैं जोड़ूं तेरे आगे हाथ, तू ना नाटै बेटी। देख, म्हारी इज्जत का सवाल सै, तेरी बाप की इज्जत का भी सवाल सै। मेरे बाबू की इज्जत तो थमने छोड़ी है कोन्या। ज्ञान मत दे, चलना हो तो बैठे। चुप हो जा, मैं बात करण लाग रहा हूँ ना। बेटी, मेरे कहने ते ठीक सै ना, कोई बात कोनी ना, मैं समझा दूंगा। बाबू। प्रिया, तू के लाडो? खोल ले। बैठ जा। बैठ जा बेटी। माँ। प्रिया, बैठ ले। चल रे, बैठ तू। बैठ ले उन जाके, वो ड्राइवर के, अरे ड्राइवर है, एक एक माणस ने खून पी रखे हैं कती। छोटे ना। इसी रैली काट रखी मेरी। चल ना, बैठ। ब्याह के हो गया, मुकदमा हो गया मेरा तो। मैं बुला लूंगा, या मैं फोन करूंगा। हाँ, कर रहा है फोन। हाँ जी, ठीक ठाक निमड़ गया, बढ़िया काम हो गया। बस बहू आण का में सै। आण का में आई तो कोन्या ना माँ, कितनी देर होगी? ये आ जाएगी जब, चल रहे हैं। तो चल, इतना टाइम थोड़ी लाग्या करे, इतनी तो दूर भी कोन्या। के बेरा, सवेरे फोन आया था तेरे बाबू का, न्यू पता। फिर किसका रे? निमड़ जाए। ये मेरी सहेली सै, सारी बात ना बताऊं। वा तेरी मौसी है वा। तो बहू की तैयारी कर ले ना माँ, बाद में कर लिए बात तो तू। ए ठीक सै मानसंतरो, ए ठीक सै ले। अरे तो काम खिंडा पड़ा है, तू फोनां पर लाग रही है। हाँ बेटी, तू तो छान पथ ल्याई। तो मन्ने तो बताओगी, जो करे तो करूंगी माँ, इब मन्ने के बेरा। दो चार दिन आई है, अपना सुख तै रह। माँ, वो उड़े तो रोला माच गया। के? रोला माच गया? ए, के कहण लाग रही है यो? होश में भी सै? होश में हूँ माँ, जद्दा बताऊँ थारे ते। कपड़ा बदलू थी, इब्बे फोन आया मेरे धोरे। उड़े तो खड़ी बेइज्जती होगी माँ। कई दिन में संगवाए जाएंगे। माँ। रजनी। हाँ बेटा। मन्ने तो टेंशन हो रही है। टेंशन तो साचली ए है बेटा, छोटी कोनी, बहुत मोटी टेंशन होगी। तो थम बाबू तै समझांदे क्यों नहीं? एक बात बताओ, जद उन्हां नै आड़े ही बेइज्जती कर दी, तो ओड़े जाके वे प्रिया नै खुश राखेंगे? तमनै लागै है या चीज? बात ठीक है। और चलो, फेर परिवार की भी देखी जा और गांव वालां की भी। खुद उसके बटेऊ नै उसतै के के सुणाई है, एक बार सोच के देखो। जब म्हारे आगे वो इतना बोल सके है, तो पीठ पीछे के करेगा? हम क्या जाके देखण लाग रहे? तेरे बाबू नै भेजूंगी, अर एक बारी जाके ना उन तै बैठ के ना फेर बातचीत करांगे। आड़े तो वो बोल गए अर कुछ कह नहीं सके, अर जै तेरा बाबू छोरी नै राख भी लेता ना, तो बेइज्जती हो जाती। या थोड़ी बेइज्जती हुई है माँ, सारे रिश्तेदारों के सामने बटेऊ नै के के सुणाई है। कदी रोटी में कमी काढ़ी है, कदी टेंट में कमी काढ़ी है, और तो और म्हारे लत्तां में भी कमी काढ़ी है उन्हां नै कि किसे कपड़े पहर रहे हो। एक बात बता माँ, जिसा म्हारा बहोत है, हमने इसा कर दिया। अगर उन्हां नै ठाडा परिवार चाहिए था, तो जाके देखते ना, इस गरीब की झोपड़ी में के लेण आए थे? हाँ बेटी, मैं मानू हूँ, फेर या बात तो तेरे सुसरा नै देखणी चाहिए थी। उसनै अपणा ब्योंत का हिसाब तै न्यू देखणा था कि यो तगड़ा घर है, हम गरीब आदमी हाँ, तो उसनै पहले क्यों ना सोची? वो तो बेइज्जती के, वो तो म्हारा घर नै देख के ना खूब म्हारी बिरुण माटी करगे। अर खूब। 100 बार मेरे बाबू तै न्यू कही थी, जितनी चादर है ना, उतने पैर पसार बाबू, उतने पैर पसार, लेकिन एक भी नहीं मानी मेरे बाबू नै। अर या एक गलती है ना, देख लिए, सारी उम्र जितना जीवांगे, इतना सेधेगी माँ। बेटा, मेरी फूल बरगी बेटी, अर शेरां के मुंह में घाल दी तेरे बाप नै। ये बात, सारा परिवार इकट्ठा हो रहा है, काम धंधा लग जाओ। तमनै के बेरा कोनी बाबू, कितनी बड़ी बात हुई है। अपनी देखती आंखों मक्खी क्यूकर सटक लें हम। अरे इब भी तेरी आंख ना खुली, इतनी बेइज्जती करवा के नै, अर बोल्या काम धंधा लाग जाओ। म्हारा तो हाथ पैरां का सत लिकड़ गया, कती सत। बाबू, अपणा तो देख्या जा, थम एक बार प्रिया के बारे में सोच के देखो, उसके ऊपर के बीत री होगी कि ससुराल में जाण तै पहले मायके तै निकलदे ही उसकी बेइज्जती होण लागी। एक बार सोच के देखो, ओड़ै जाके उसके ऊपर के के बीतेगी। खोल ले तेरी आंख्यां नै, क्यों मिचगी तेरी? के नुकस था मेरी बेटी में, के कमी थी? स्याणी, कमी तेरी बेटी में कोनी थी, कमी थी तो मेरी गरीबी में, मेरी मजबूरी में। मन्नै चाहा था कि मेरी बेटी ठाडे घर में ब्याही जा, सारी उम्र सुखी रहेगी। फिर आगत का किसनै बेरा लागै है? अरे इब जै घर तै बरात खाली चली जांदी तो मेरी बेइज्जती होंदी, अक इज्जत होंदी? सारा परिवार, तम ए बताओ। बाबू, थारे लिए थारी इज्जत ज्यादा बढ़िया है या थारी छोरी? अरे थोड़ा तो तरस खा लो उस छोरी पे। उसका सिर्फ यो पाप है कि उसने थारे घर में जन्म लिया, और तो कोई पाप कोनी करया जो तम उसते इतनी बड़ी सजा देण लाग रहे हो। इतने कठोर भी ना बणो कि भगवान भी रोण लग जा थारे इस फैसले पे। सुण ली है? रोज रोज मरण तै अच्छी तो ना बाबू, एक के दिन मर जा ना, वो सही रहो है। अर वा छोरी उड़ै के सोचै तू, सुखी रहोगी? 1% भी कोनी रह बाबू इस घर में तो वा। चुप है, तेरी बाहण है वा, के बोलण लग रहा है? नहीं बेरा है। बाबू, इस घर में उसने भलाए चाहे हम गरीब हों, पर कोई दुख कोनी देख्या था किसे ढाल का। अर जिस हिसाब तै वा रोंदी गई ना, जिस हिसाब तै उसकी बेइज्जती होई, मन्नै ना लाग्गै वा जीवै भी गी। जीते जी मर जागी वा छोरी। तम मन्नै एकला छोड़ दो। क्यूकर छोड़ दूं तन्नै भी एकला नै? 100 दिन संभाल के नै इस काम नै निपटा दे, छोरी नै संभाल ले एक बारी मेरे कहणे तै तू। पर हाँ, के बात तेरी दुनिया में एक गरीब होण की या सजा मिलै है के? अक या बाप बेटी का बनने की सजा है? तू मन्ने क्यों बता तो दे। या परिवार मेरे तै सवाल जवाब करे, मेरे तो कोई भी जवाब कोनी। वा बेटी मेरे मरणा के तो रोंदी गई है। मैं एक बाप हूँ, अपनी इज्जत कानी भी देखूँ अर बेटी कानी भी। इसे रास्ते में खड़ा कर दिया कि ना तो जी सकता, ना मर सकता। सर, उतरो आप, उतरो। अरे, हॉर्न बजा दे, मेरी माँ आ जाएगी। अरे, सुणै सै के? आ जा ना, बहू नै तार ले अर आरता कर दे। आए जी, आए। हाँ। अरे बहू नै तार ले, अर आरती की थाली कोनी ल्याई? यो किस तरह जाण ख्याली खेत में जाण लाग रही है? आरता और मैं, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि इसने ओड़े छोड़ दे। इसके एक हाथ की जबान लाग रही है, इसके पैर कोनी, कट रहे हैं। सही कहूँ सूं, इसे खाना बदल सैंगी से, मैं ना करूँ इसका आरता, और ना मैं इसने तार के ल्याऊँ। आप उतर के आओगे, इसने घर चाहिएगा तो, ना मन्ने इसी बहू की जरूरत कोनी। पड़ ले नीचे, अक पत्थर की होगी तू? अर तू आगे कर रहा, गाड़ी ने राह बंद कर रहा। अरे किड्डा बोलण लाग रहे सो? ठीक सै। तू तो समझदार सै। जिसे इसके लक्षण सै, इसा ए बर्ताव करूंगी। लक्षण के, नई बहू घर में आई सै। या नई बहू सै के? और के? जो सी आण तै नाटगी। तो इसका के कसूर सै? इसके बाप की बेइज्जती हो तो के करेगी बेचारी? ओ बाबू, तू चुप रह। अरे माँ, नाट्या था मैं उड़ै। अक माँ, मैं कोनी लेके जांदा इसने। जब तन्ने बोला। मेरा तो जी पाटे, फेर हो या, ये इसने छोड़ के आवे आपका। माँ, देवर जी, चुप हो जाओ, क्यों गाम ने तमाशा दिखाण लाग रहे हो? या दूर तई तमाशा दिखाण आई, उसका के? कोई बात ना, इब तो इसका पग फेर करवाओ भीतर। देख ले भीतर ना हो रहा पग फेर। मैं आरता थाली लेके आऊँ। मैं ऐसा करवाऊंगी इतना आरता, तेरा भी गेला हो जाएगा। आगे न देख ले ने। तो के करण लाग रही सै? आगे न ले। अरे ये तार के माला ने खुट्टी के टांग दे, कोई जरूरत कोनी भीतर धरण की। वे गाम देखे तड़के के कहेंगे? गाम की या तक करी हमने। गाम की या क्या करी सै? बेइज्जती होई मेरे धणी की, होई मेरे छोरे की होई। मैं नाटी सी से कंगाल घर में ना ब्याह है। बेइज्जती ने के हो गया? किम्मी कोई छोटी मोटी बात। ठीक, ले आगे ने। कोई मुंह दिखाई वाली आओगी, उसने मैं कह दूं, म्हारा कोनी घालणी मुंह दिखाई, ना म्हारा रिवाज। तन्ने के सोची, यो सब करके तू बच जाएगी? जितनी बेइज्जती म्हारी करी है ना, एक एक बेइज्जती का अलग अलग तरीके का हिसाब होगा। के बेइज्जती होगी थारी? के बेइज्जती होगी, बात तो बता। गिणवाण बैठूं तन्ने, सफाई दूं तेरे तै, हैं? तन्ने के बेरा कोनी? बरात भूखी आई, मेरी माँ की बेइज्जती उतरते ए तन्ने करी, बड़दणी गाड़ी में तू बैठ ली, हैं? तेरे बाबू के आंख्यां में न्यारा आंसू दे, क्यों भाई? मन्ने थारी माँ की के बेइज्जती कर दी, बल्कि बेइज्जती तो उनने मेरी करी है। गाड़ी में तो तारण जोगे भी ना होए के वे। जबान मत लड़ावे, के बात है? तेरे पे कोनी उतरा था, बहाना दे रखे भगवान ने, अक तन्ने ठैया बुला तारे। तो फिर थारा आणा भी जरूरी ना था, जब नुए रीति रिवाज हो जाए तो। थारे बिना ही फेरे लेके आ जाती मैं भी थारे घर ने। शौक तै गया था, मखा ब्याह है मेरा, खुशी थी मेरे, लेकिन उड़े जाए पाछे सारी खुशियां पे पानी फेरा तन्ने अर तेरे परिवार ने। आगी समझ में? छोड़ूं कोन्या रे। कोई बाप अपनी बेटी खातर घाट ना करता, जितना उसका बस चाले ना, जितना उसका ब्योंत हो। इतना ही बस चाला थारा? इतना ही चाल्या के? हैं? चार माणसां तम टूक खुआण जोगे भी कोन्या हुए। थामने उड़े कौन से हाथी घोड़े नचा दिए, वो बता दो। मैं तो रथ कर दूं है, जिसमें दो दो घोड़े जुड़ा करें, पर तू सै के उसमें बैठण जोगी, मन्ने न्यू बता दे। अगर मैं रथ में बैठण जोगी ना हूँ ना, तो थाम अर थारे दोस्त भी स्टैंडर्ड का खाणा खाण जोगे ना हो। इसा ना हो म्हारा हाथ उठ जा, इस चोंच ना बंद कर ले। या एक कसर बाकी रह रही है, या भी कर दो पूरी। ले, और करूं। ले। हरामखोर के समझ में ना आती। मन्ने बेरा पट जाए ना पहले, तम इसे लेके होगे, मैं मूल ब्याह नहीं कराऊं है। और कसर ही भी ना छोड़ूं। तन्ने इसी कर दूंगा, ना तू ब्याही रह और ना कुआरी रह। छाती में लिकड़ रही बात म्हारे भी। आगी समझ में? रो ले अपने कर्मां ने। अरे इतने इस घर में रहेगी ना, इतना रोवाएगी। क्यां तै सुन्नी होई बैठी है? आपने के बेरा कोनी, घर के के हालात चाल रहे? बेरा तो सारा है, लेकिन अपना जोर भी के चाल रहा, नू बता दे तू। जोर तो बहुत कुछ चाले है, जे इंसान चाहवे तो। प्रिया का फोन आया था। अर बेरा नहीं क्यूकर बात करे थी मन सा तार के। मन्ने नू लागे है वा खुश कोनी उस घर में। कड़े तै खुश रहो थी, देख के लिए थे उनके लक्षण उरे, जब विदा करण लाग रहे थे। मैं नू कहूँ हूँ, थम एक बार जाकर जीजी तै मिल आओ ना। पागल हो रही के तू? अरे काल तो कितनी लड़ाई करके गए उरे, अर जब आज चला भी गया ना, तो जांदे और नया बखेड़ा खड़ा हो जाएगा उड़े। किम्मे कोनी होंदा। क्या एक भाई अपनी भाण तै मिलण कोनी जा सकदा? अगले तो कोनी समझे इस बात ने। तो ना समझण दो। तम बाहर तै देख के जीजी नै आ जियो, नू देख आइयो बस, वा ठीक है ना, कोई दिक्कत तो कोनी। मेरा जी घबरावे है, वे कहीं उसके ऊपर हाथ ना ठा रहे हो। स्याणी, किसी बात करण लाग रही तू? इतनी हिम्मत थोड़ी हो उसका किसे की, जो उसके ऊपर हाथ उठा देगा। हिम्मत तो उनकी अड़े ही देख ली थी, जब म्हारे मुंह पे इतनी बेइज्जती कर गए। अर नू भी शर्म कोनी करी कि कितने मेहमान जुड़ रहे। माना गरीब है, लेकिन इज्जत तो म्हारे भी होगी ना। जबान तै कहणा अर हाथ उठाण में फर्क होया करे। अर रही बात संस्कारां की अर इज्जत की, वे तो हमने आड़े ही देख लिए थे उनके। तम फिर भी मेरी बात ना समझो, एक बार जाण में के दिक्कत है? चले जाओ ना। मैंने को जाण में दिक्कत कोनी, लेकिन जब उड़ा चला गया ना, दिक्कत तो फिर हो जाएगी। मैं तो नू ही चाहूँ हूँ, जीजी खुश रहे बस, किसी चीज की दिक्कत कोनी आवे उसके। एक तो नणंद है अर वा ही दुखी रहेगी, तो जी दुखी पावेगा। खुश तो वा कोनी रह सका, उस घर में तो कदे भी कोनी रह सका। तो बाबू ने समझा के देख लो ना, एक बार जाके उनकी गेल बात कर लेंगे, बड़े बुड्ढा ने बिठा के। जिस टाइम पर रिश्ता है ना, उसे टाइम पर वे आदमी देख लिए थे। अर जब का मैं नू कहण लाग रहा था, बाबू सही कोनी करण लाग रहा, बाबू सही कोनी करण लाग रहा, पर बाबू ने आपकी बात मानी है कोनी एक भी, सारी आपकी चलाई। इब देख, ठाणे पड़ रहे हैं ना दुख। हमने तो के दुख ठाणे पड़ रहे हैं, दुख तो वा छोरी भुगतेगी उस घर में। अरे तो तन्ने नू बेरा के जिसकी बेटी दुखी ना, उसका परिवार भी दुखी हो है, और सारा कुणबा काल का रोण लाग रहा है। छोड़ दो खैर इस बात ने। थम नू बताओ, वो टेंट वाले के पीसे दे आए थे के? टेंट वाले का दे दिए थे किमे तो, और थोड़े घणे और बच रहे हैं, वे दे देंगे, 2-4 दिन का नाम ले रखा है। मेरी मशीन ठीक करवा लाइयो, मैं भी सिलाई पर सूट सिल दिया करूंगी अब। इब तो नू है, ब्याह का काम निमट गया, पहले तो ब्याह के काम में उलझ रही थी मैं। पहले इस तै सुलझ ले सुथरी ढाल तै, पाछे कर लिए मशीन वाला काम। हाथ में दो पीसे होवेगे तो आगे भी देखा जागा, और जब पीसे ही नहीं होने के फिर किस तै के कह देंगे? रुक जा, पहले मेरा दिमाग ठिकाने से आ जाण दे, और 4-5 दिन लिकड़ जा, फिर मैं प्रिया ने लेने जाऊंगा। कर लियो जिस तरह थारा जी करे। क्यां की बदबू ठा रखी है? ए, के सोच में डूब रही है? बंद कर इसने। तने सारा हलवा बाळ दिया। वो बेबे, वो आंच तेज थी, मेरा ध्यान ना था। अच्छा, या के चूल्हे की आंच थी? गैस मंदा भी कर सके थी, और तेरा ध्यान कड़े जा रहा था? ना कुछ ना, बस मैं दोबारा बना दूं। ये तू तू मैं मैं दोबारा बना दूंगी ना, माँ का आगे करिए। या तेरी पहली रसोई थी, जे तन्ने बनाना कोनी आवता तो मेरा मुंह फूक देती, मैं बना देंदी। माँ तै कुछ मत कहियो। ए, मैं ना कहूँ। दोबारा बना दूंगी ढंग तै। मान जाओ ना माँ, गुस्सा हो जाएगी खामखा। अरे तो वो मन्ने सुनाओगी, मैं क्यों सुनूं तेरे बाबत? हो गया ये? बूझ ले इसते, बदबू नहीं आ रही, सारा घर ठा रखा। मैं भी ना करूँ, के बड़ा के? हलवा बाळ दिया इसने। मन्ने नू बता, तेरे ती कही किसने थी बिना पूछे रसोई में बड़न की? सौ सूंड शास्त्र करके रसोई में बाड़ा इतने। माँ, मन्ने ना बेरा था। मन्ने तो बेरा था अक या कुछ ना कुछ कसूंड करेगी। अकल वाली, कितना तो डट जा। माँ, मन्ने तो ज्ञान भी ना था। वो सुनीता जी ने कही थी कि पहली रसोई है भाभी, कुछ मीठा बना ले। ज्यां तै हलवा बनाऊं थी मैं। मीठा बनाण की कही थी, आग लगाण की नहीं। हाँ, सारा फूक दिया तन्नै वो, कड़वा बना दिया होगा। या ब्याही थी इसे, इसनै नू बेरा सै अक घर में मीठा कद बण्या करे अर कद रोटी बण्या करे है। माँ। मेरी छोरी तेरे वर्गी कोनी। माँ, मैं नू ना कह रही, वो आंच तेज थी, ज्यां तै बळ गया वो, मैं दोबारा बना दूंगी, सही बना दूंगी एकदम। मोटे लकड़ ला रखे थे। माँ, आंच तेज थी। टूटा पीछे चीज जुड़ा करेगी, दोबारा बना दूंगी। और मैं नू कहन लाग रही, बता दिंदी म्हारे तै, बेरा ना किस सोच में डूब रही थी, किन यारां के खाल में घूम रही थी तू? भाभी, कोई बात ना, होगी गलती। के कहण लाग रहे हो आप? ठीक कहूँ हूँ, गलत के कह दिया मन्नै? ए, इसकी बेरा कोनी अकल कड़ै जा रही है। या तो किमे न किमे सोच के आई है उरै, अक म्हारे घर का नाश करेगी। माँ, कौन सा जन्म का बदला ले है तू? माँ, बताओ, मेरा घर ये बात आराम तै भी तो समझा सकै है। बस कर इबे, होगी गलती इस पे। हलवा ए तो पड़ा है, दोबारा बन जाएगा घी। माचिस दे दे इसनै और सिलेंडर की काढ दे नलकी, आग लगा दे ढूंढ में। अरे तू कितनी गलती करेगी? और गेल गेल ना इसका है रसोई के। डग ले परां नै, ना बना दूंगी पहली रसोई तेरी, तन्नै भूंद दूंगी। क्या कर मेरे लिए है? जब तन्नै न्यू कही थी इसतै, हलवा बना ले, तो धोरै भी खड़ी हो सकै थी तू। तो माँ, मेरे तै भाभी नै नू ना कही अक मन्नै हलवा बनाणा ना आता, नहीं तो मैं धोरै खड़ी हो जाती। रहण दे, सिर पै ना चढ़ा उसनै। क्यों धोरै खड़ी हो जाती? तन्नै बेरा नहीं तेरी भाभी के कारनामे करके आ रही है। बस भाभी, और आग मत लगावै। आग कोनी लगा रही, उड़ै बेइज्जती हुई है। थोड़े माणस कोन्या, अर बाप की तो पगड़ी धरवा ली, और तू होड़ ले है उसकी। देख ले माँ, के कहण लाग रही तेरा मुंह ही मुंह। इसनै भेज दो इसके सासरै। मैं भी इस घर में ब्याही आई थी, मेरे तै तो थमनै ना बताई हलवा बना ले। इतना ज्ञान तो सबकी माँ दे दे है, संस्कार इसमें कोनी के? ते तेरे ती माँ नै बता दी थी ना, अर मन्नै बता दी तो के जुल्म हो गया? अर गलती हो जाया करे, बाळक है, कोई बड़ थोड़ी ना है या। ले माँ, वो बाळक सै। वो बटेऊ विदेश जा रहा है, ना बना दियो तन्नै पंचायतण, अपना काम कर ले। हाँ, चली जाऊंगी माँ, मैं एकली रह लूंगी, इतनी बोझ हो रही हूँ तो। पहले तो राख ली चौड़ी होके ना, रह जा। कसूर नै कसूर ना समझो तम। तो क्या कसूर कर दिया माँ? आए बेबे। हलवा मैं बना दूंगी, दोबारा बना दूंगी। अरे इतना तो जले भी ना, जितना कलेश थारी है, रहन दिया कर भाभी, तू कम बोल लिया कर। मैं हलवा की बात पे ना कह रही, ठीक सै? तो फिर? ना बेबे, तू भी कलेश करवाण लाग गई इस घर में। बाहर जाके लड़ ले, कोई जरूरत कोनी। लड़ ले। भिड़ा दूंगी कान का, जे रसोई में बड़गी तो। काल की आई ओड़ी उसकी होड़ लेण लाग रही है। ए, तू भी कर ले काम, जा। नहा के फेर बणिए रसोई में बैठ के। मन्नै के जरूरत सै, चाहे आग लागो इसमें। इब थारै नई बहू आगी, उसे की सुणो। भाई रे, के खोट कर दिया रे मन्नै तेरा? अरे तेरे टेम पर काम आया होऊंगा तो फिर। अच्छा, मतलब तेरा यो है कि मैं अगला आगे जाए कह दूं, माणस की किमे जबान भी होंदी होगी। हाँ, मैं सारी समझूं हूँ, मगर मन्नै बुढ़ड़ा तै एक बात सुनी थी कि बळद कांध का और माणस जबान का। जिस माणस कै जबान नहीं होंदी ना, वो माणस कोनी होया करता। के बणेगा? कुछ ना बणे। भाई देख, न्यू ना कर रे मेरे गेल्यां, ना मारे रे मन्नै जान तै। गरीब आदमी हूँ, जबान का धणी हूँ। Hello, hello. क्यों रोवै है? कौण सा वो? सैनी, मैं भगवान तै भी कोनी डरूं, मगर इन देणियां तै डरूं हूँ। जबान करा राखी है, कदे मेरी बेइज्जती करवा दे। मन्नै अगला दिन का राह बता रख्या है। सै कुण है? मन्नै तो बता दे, मैं जाऊं उसके धोरै, मैं कहूंगी, रो मत नै। स्याणा, रोणे तै काम ना चालै, हिम्मत कर, मैं तेरी साथ सूं ना। हैं? बेरा है मन्नै, अक तू मेरे साथ है अर तेरा ए सहारा है। नहीं, इन बराबरियां नै तो धोखा देण में कसर ए कोनी छोड़ी। फिर के करूं सैनी? कोई बात नहीं। मेरा बेटा भी है, उसका नहीं भी देखूं कि उसनै बोझ तले दाब दूंगा ना, तो मेरा बेटा मारा जाएगा। ना, छोरा आगै मत बताइए, उसके आगै बताणा ठीक कोनी। चढ़ता खून सै, अर चढ़ता खून में बाळक तै के नुकसान हो जाया करै। हाँ स्याणी, तू ठीक कहे। फिर एक बात बताऊं तन्ने? हाँ। मैं जब भी सोचूं हूँ ना, तो भीतरला पाट के आवे है कि किसे धोरै जाऊंगा, किसे ने कहूंगा, तो कौन सुनेगा मेरी? लोग न्यू कहेंगे, अक सुसरा टोटे में रोवे है, बेटी ब्याही थी, खर्चा हो रहा है। रोया तै टोटा दूर नहीं होवेगा स्याणा, हिम्मत राख्या तै है ना टोटा दूर होवेगा। मुंडासा मारूंगी तेरी गैल लाग के ना, our new मना रहिए, अक ले तू कमजोर हो गया ना। अर चाल, किसके रपिये मांगे है, हैं? रे रपिये भी उसके मांगू हूँ, जो जान तै भी प्यारा था, कालजे का टूक था। वो ए धोखा दिया करे, वो ए दिया करे, मैं समझ गई तेरी बात। सारे खून के आंसू रुवा दिया उस माणस ने मेरे। ना, मत रो। हाँ भाई, रुपये पहुंचा तो दिए थे, पर कल ही दिए थे भाई। तेरे याद कोनी रही होगी, दाऊं चेक कर ले। तै यार घणा बिजी रही जा सै। तेरे 50 जणे आओ, 50 जा सै। अब्बू। हाँ, ठीक सै, तू चेक कर, मैं फिर फोन करूंगा तेरे पा। ये गाड़ी की सर्विस करानी है। अरे गाड़ी की सर्विस तो पाछे कराइए, तै न्यू बता, तेरे ते कल 25,000 रुपये दिए थे, वो उसने देके क्यों कोनी आया? उसने? अरे भले माणस, होटल में कितना खर्चा हुआ है, उड़े बरते गए। मेरे यार दोस्त आ रहे थे, उनकी बेइज्जती होगी होती, हम तो जांच बचाई है, 25,000 दोहरे तो लाग गए मेरे ते। हाँ, जरूरी सै उन्हें गिटाणा। क्यों रोला कर रहा है? हैं? के पीसे का आग लगाया? रुपये दे के आने थे जगदीश के। किते ढंग से बरते होंगे, जगदीश ने फेर दे दिए पाछा, किते बिदक के जा जगदीश। अच्छा, यो उन टींगरां ने ले जाके उड़े खा पिया होटल में। तो मैं एक बात बता, इसकी मानू हो ना सारी, तो बेइज्जती होनी थी। मेरे दोस्तां ने अपने धोरे ते तो खर्चा करा, अपने धोरे ते पार्टी कर ली, अरे इब मन्ने उनके पीसे दे दिए, तो ये भले माणस का जोर पड़ गया। अरे ये तो सही सदांगा बेहुदा, इसी ये बहू लिया पर की बेहुदी। हाँ, तो तू भी बेहुदी थी, तू भी बहू आई थी इस घर में, और बहू में के कमी सै? दाऊं सुथरी सै, वो कहण लाग रही बिना काम में। मन्ने बसा दिया, मेरे छोरे हो रहे हैं दो लट्टां बरगे, अर एक और ये छोरी। फिर या जो उजाड़ेगी, या कौन बसाओगी? बाबू। घर ते बेइज्जती कर दी चाली सै, आगे ने ढूंढ में ईसा तेरे टूक कर दिए। इस छोरे के ऊपर तो राशन पानी लेके चढ़ रहा, क्या खातर? हाँ, ठीक रहा, रुपये खराब करने लग रहा, घर का देखना चाहिए ना। तू उसने ताड़ देना करते हैं, मैं मेरे छोरे ने दूसरे ब्याह लूंगी। हाँ, दूसरे ब्याह लेगी, तू तो मेरा ने, और वो दूसरी भी न्यू कर रहे, फिर तीसरे ब्याह लिए। अरे उरे न्यू लगी है, अरे उरे ना। बाबू, न्यू कोनी ना धमकाऊं, तू नाजायज खर्चा करने लग रहा। सुन बाबू, म्हारे दोनों माँ बेटे के बीच में मत बोल्या करे, खामखाई क्यों बेइज्जती करवाओ अपनी, थोड़ा हौला बोल ले। हौला किस तरह बोल ले, घर में रहूं सूं, और बात जो हिसाब की होगी, वा कहनी पड़ेगी। हाँ, तो घर में रहे ना, तो रोटी खा, भजन करे। हाँ, इन लक्षण तो थोड़े दिन घर में रहेगा। अच्छा। जिसे तेरे चलत रहे ना, बालकां ने बिना काम ताड़न की जरूरत ना है। जिसने ताड़नी है ना, उसने ताड़ दे। और नहीं, या तेरी इज्जत खिंडदी हांडेगी। मैं उस बहू के पकड़ के बाहर, बाहर मारूंगा। अरे तड़के लोग क्या कहेंगे, अब बहू को रखी गई। हमने ठेका ना लोगां का, अगर लोग क्या कहेंगे? अरे मेरी बात सुन, लोगां ने तो न्यू भी कही है, अक उनका पहनावा देखा था ब्याह आले दिन, जणो इसने क्या ना सुना था यो? अरे दाऊं लत्ते पहरे थे, वो के गुआने हांडे थे, और थोड़ा ब्योंत कम सै, तो बड़े है भाई, ढंग के लत्ते कौन थे, इसमें क्या हो गया? जा, तू कर ले अपना काम। कर ले माथा काम। ना पाड़े बाबू। अरे मैं इनको सू दोनों माँ बेटा दुख पाओगे? पा लेंगे। मैं एक सुर में बोल रहा सै जमा। ये डेग लेगा अड़े तै। डेग लेगा। अक मैं एकाधी और सुनाऊंगा। तू तो स्याणी सै, तो बालक सही ना बेरा कोनी। मैं गंडे तबीज दूं स्याणी ने। तबीज, तू गंडे तबीज आला काम करना। हम तो पागल बना दिए तन्ने अर तेरी बहुड़िया ने। ठीक सै, कुआं में पड़ो, मैं तो जगदीश पा जाके आऊं। हाँ, तू ढीम गेरण ना आइए, जगदीश का ओढ़ दे लत्ता, ओड़े रहिए, ओड़े रोटी खाइए। कोई जरूरत कोनी इस जगदीश के पीसे देने की। आप दे देगा। हाँ। और सिर पर घणा चढ़न लग गया मेरा बाबू, समझा लिए पर माँ। समझ रहे हैं, तू अपना आराम कर। तो खामखा मेरे मुंह तक मैं लिकड़ जाएगी, लोग न्यू कहेंगे कि छोरा बाप के सामने बोल रहा है। अरे तेरे ते पहला मैं बतेरी धक लेण ने। हाँ, तेरी जरूरत ना पड़े, बस तू मेरी हाँ में हाँ रख्या कर। ठीक सै माँ। और उसने तो मैं देखूंगी। चल। हाँ जी। उसने, उसके करे भी घन ना, मैं तो ठीक हूँ, तू बता। अच्छा, उरा नहीं आई बाजार में? बेरा के सरिता, मैं आ जाती, पर घर न कोई कोन्या, और पीछे तो क्यूकर आऊं बेबे? ना, आप ही फेर चाल पड़ांगे, कोई दिक्कत कोनी। इब तू कर ले शॉपिंग आराम तै। चल ठीक है सरिता, है फेर करूंगी तेरे तै बात। कर ले बात, मैं तो न्यूए आ गई थी। ना, कोई ना बेबे, मेरी दोस्त थी, उरे बाजार में आ रही है, तो वा बुलावै थी अक तू भी आ जा, किम खरीद लिए। तो फिर एक काम करना, फोन करके उसे नै कह देना, वा आ जाएगी, चाय पाणी पी जाएगी, तेरे तै मिल भी जावेगी। ना, मैं उरा ना बुलाना चाहती। पर क्यों? आपने बेरा है माँ के स्वभाव का, किमे कह दे अगर उसके आगै या उससे तो कुछ कहण लाग जाएगी, तो फिर अच्छा ना लगता थोड़ा। भाभी, मानूं कि माँ तेरे गेल्या इसा बर्ताव करे है, पर माँ दिल की बुरी कोना, मन में बात ना रखती, वा मुंह फोड़ है, बस कुछ भी कह दे है, उसकी बात बुरा मत मान्या कर। आपकी या बात मान लेती मैं, इस बात पर भरोसा भी कर लेती, अगर माँ सबकी गैल्या ऐसा बर्ताव करती हो तो, पर सिर्फ मेरी ए गैल्या करे है, बाकी सब तै राजी राजी बोले है। भाभी, तन्नै तो बेरा ही है, जो ब्याह में बात चल रही ना, वो ही मन में बैठ रही है बस। और कोई बात कोनी, इस बात की भुल्ली पड़ेगी ना, तो माँ तेरे गैल्या भी कितनी प्यार तै बोलेगी। जब तक मैं माँ की आंख्यां आगै रहूंगी ना, इतना माँ इस बात नै ना भूलै। मन्नै देख देख के तो बल्कि माँ का छो और घणा बढ़ता जा है दिन ब दिन, कम ना हो। पर भाभी, तू तो समझण की कोशिश कर। कोई ना, माँ है और माँ अपणे बालकां ती डांट मारै है, तो कोई बुरी बात थोड़ी बेरा के सुनीता, जब भी मैं कोई फैसला लेण की कोशिश करूँ ना, उरै तै परेशान होके, जब भी मेरे मेरे बाबू की शक्ल आगै आ जाए, अक वो विदा करते टाइम मेरे तै भी घणा रोया था। सिर्फ या बात बोलता बोलता, अक मेरी इज्जत का ध्यान राखिए बेटी, और सिर्फ उसकी वा बात ध्यान करके मैं चुप रहूँ, सारी चीज बर्दाश्त कर रही हूँ। ना, तू न्यू सोच, तेरा धणी ए तो विदेश है, सासू सुसरे, देवर देवराणी सब सासरे में है, पर फिर भी माँ ना भेजती तन्नै, कदे मेरी बेटी नै कोई परेशानी ना हो जा, कदे कोई दिक्कत ना हो जा, तो के मैं किसे की बेटी कोन्या? कोई बात नहीं, तू चिंता ना कर, मैं माँ नै समझाऊंगी, ना करेगी तेरे गैल ऐसा व्यवहार। पर तू तो समझण की कोशिश कर। समझ रही हूँ सुनीता, मेरी किते कोई गलती है तो बता, मैं किसे के स्यामी बोलती हूँ तो बता, घर का कोई काम ना करती हूँ, बाहर ए सवेरे उठती हूँ, बता के गलती तेरी करूँ? कोई गलती कोना, तू सारे काम करण लाग रही है, सारे तै बढ़िया तरियां बोलण लाग रही है। फिर मैं समझूं के, वा बता दे। बस तू थोड़ा सा तो टाइम दे दे, मैं समझा दूंगी माँ नै। तू मेरे कहण तै तो चाल सकता है ना। तो सुनीता, मैं तो किसे तै कुछ कोन कह रही, आराम तै अपणे टेम काटण लाग रही हूँ। कोई ना। मन्नै भी इन बातां का बुरा लागै, पर करूँ के? माँ नै जब भी समझाण जाऊँ ना, उल्टी मन्नै ही समझा दिया कर, रहण दे, तू छोरी है, चुप रह। बता मैं के करूँ, के समझाऊँ और के भाई नै समझाऊँ? कोई ना। मानै है मेरी बात कोई? किसे तै कुछ ना कह, ठीक है? जितने मेरे कर्म में दुख लिख रहे हैं ना, उतने तो मन्नै मिलेंगे, चाहे कितनी कोशिश कर ले तू। रहण दे। बेरा ना माँ का दिमाग में के चल रहा, बस बात होगी, बात छोटी मोटी बात होगी तो मन्नै लेके बस माँ के खिलाफ ना जाइए कद्दे भी, ना माँ के स्यामी बोलिए। ठीक है, या बात मैं तेरे तै भी कहूंगी, अक तू भी माँ के स्यामी ना बोलिए। बेरा कोनी के के अड़ंग लाद राख्या, न्यू लखण कोनी। अगर गर्मी आओगी, इसनै कूलर नै साफ कर द्यां। अगर अड़ंग बड़ंगा बाहर गेर आवां और माच्छर होंगे, किसे का न्यू ध्यान में कोनी नी। माँ। के करण लाग रही है? के आगे करूं सूं? क्यों रेता में हाथ मारै सै? मन्नै मसां तार दे माँ इसनै। ऊपरा नै साम्या सै। नहीं, टॉवल नै तार दे तो। ये पोचे पाचे सारे उरे गेर राखे सै। देखिए, एक ही उरे नै गेर दिया। ले, धो के सुखाए कोन चाहिए? ये बारिश में सूख रह गए थे और फिर अड़े गेर और यो कूलर वाला यो भी गेर दिए परे, और नया ले आवांगे इसका वस्त्र। गेर द्यांगे। वो एक बात करनी थी थारे तै। दो कर ले बेबे, मैं बातें करण खातर सूं और मैं कर भी के सकूं हूँ। फिर क्यां तै उसका गुस्सा मेरे ऊपर तारै है, वा तो सही सही। ए इसी सै ना सारा घर नचा राख्या सै। करूं तो करूं के, मेरे तो न्यू समझ में ना आवे। हाँ, तो जो मैं बताऊं वो कर ले, तू भी सुख शांति तै रह लेगी माँ। मेरी निगाह में एक छोरी सै। अच्छा, इब छोरी बतावै सै, इब न्यू कर, तेरे बाबू के ल्या दे कोई दूसरी, मेरे गेले तो राशि मिले कोनी तेरे बाप की, और तो कोई छोरा कुंवारा कोनी, वो ही सै 16 साल का। बेरा, सारा दिन इस मुंह तै उगलेगी तो आगे उगलेगी, उसकी कोनी कहंदी मैं। छोरा अपणा रह, अर मेरे देवर की बात करूं मैं, संजय की। ब्याह दिया रे। किसा ब्याह दिया? तन्नै भी बेरा है किसी बन्नो आ री किसी ना। अर सुण, इसनै तो रफा दफा कर द्यांगे। जो छोरी आओगी ना, जो मन्नै देखी है, छोरी के बाप नै 2 किल्ले तो छोरी के नाम कर रखे हैं और सोना देगा, दोनों हाथां का गहना लगा ले माँ, थोड़ी कमी सै के? कमी तो कोनी, देण लेण की तो अगला कमी ना छोड़े, पर इसका के करूं, या लीपण का ना पोतण का। तो वो वाए तो कहूँ हूँ, मेरा देवर भी राख कर राजी कोन्या। देवर ने तो खुद धन माया वाली चाहिए थी, और इब जेड़ा रिश्ता करांगे, उड़े खूब धन लेके आओगे, और इसका इलाज एक ए है। आगी समझ में? हे बेबे, तन्ने पहली बार ढंग की बात करी है दिव्या। मैं तन्ने कहूँ, इसी बहू सब कै आणी चाहिए। गंगा नहाई हो जाओगी, जै यो काम हो गया तो। मैं न्यू कहूँ, किसे ने कानो कान भी खबर ना होवे। देखिए तू, इसा काम कर दूंगी। मैं न्यू कहूँ, कुत्ता खाना खीर। हाँ, इस कान ने सुनी है, इसने बेरा ना पटण दूं। और इसका न्यू भी ना बेरा पटे, किन गलिए गई है। इब देख तू मेरे दो हाथ, मन्ने भी लोग रोशनी कह दिया करे हैं। जद्दे माँ, विश्वास है मन्ने थारे पे। न्यू तो मैं पीहर ना जाती, थारे बिना जी कोनी लागदा मेरा। मैं तेरा ख्याल नहीं राखूं सूं, ये इसे इसे सूट थारा घर तै थोड़ी ल्यावे। ना। मैं ए सिमाऊं सूं। हाँ। और उसमें जे गुण हो तो उसके भी सिमा दूं, और फिर उसका तो घर भी कंगला, और उसका दिमाग भी कंगला, और उसकी नीत भी कंगली। और सारी हाण सोच में डूबी रहे, एक दिन इसी डूबेगी, यमराज कने पर्चा भरेगी जाके ना। चिंता ना करे, डुबोण खातर तो या रोशनी तैयार सै। ठीक है, कर ले माँ तू काम, मन्ने भी दो तीन काम करने। दो बाल्टी पानी गेरिए इनमें पेड्या में, ये हो जाएंगे, या छाया सै, जेठ के महीने छाया में बैठ के ना, और न्याल हो जावां सां। मैं तो न्यू कहूँ, हर आदमी ने पांच चार दरखत अपना घर में लगाने चाहिए। ठीक, इनमें तो पानी गेर दूंगी मैं, प्लाट आले पौधे में तो गेर आइयो थम। ना, मैं चली जाऊंगी ओड़े भी, नौकर ला लियो मने। उसने ले जी सुनीता माँ, के काम करे, तू खुद बता, एक आधे काम की उसने कह सके कि नहीं? एक काम तो वा करे है। बाहर बैठे हो, अगर रिश्तेदार आ लिए, एक दो दिन बैठ के खवा लिया। उसका कई दिन हो गया आई ने। माँ, देख, बेशक बुरा मान जी, बेटी है थारी, पर उसने कह, काम करवाओगे तो हाथ पांव चालते रहोगे। तन्ने बे एक बात का बेरा नहीं। के? उसकै नई भाभी आ रही है आजकल, वा हेजली हो रही है। वैसे के हेजली हो रही है। सुनीता, ए सुनीता। वो हेज करे जा, जना काट ए, तन्ने मैं बताऊंगी। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? मेरे टेंशन हो रही है, मन्ने नू कोनी बेरा के के दिखण लाग रहा है। के दिखा है तने? माँ, मन्ने नू दिखा है, जना जीजी परेशान हो रही है, उसकी गेला मार पिटाई हो रही। अर माँ, ये चीज नू ही कोनी दिखदी, मन्ने नू लागे है कि किमे ना किमे गलत होण वाला हो रहा है। रजनी, मेरे भी गोडे टूटे जा हैं, मन्ने भी ऐसा लागे है किते न किते गड़बड़ है, और मेरी प्रिया कने ध्यान जावे है मेरा। तो तुम भेजते क्यों नहीं बाबू ने? थारे बेटा ते तो 50 बार कह लिया, वो किसी की सुनता ही कोनी, वो सिर्फ या बात कह है, ओड़ा जाकर मैं। माँ, उरे के करण लाग रहे हो? सारे घर में टोया है मैं तुमने। किमे नहीं करण लाग रहे। बेटा, लेकिन आज तक मैं थारे ते आराम ते कहंदी आई हूँ कि जीजी के चले जाओ, चले जाओ, लेकिन आज मैं जिद्दी करूंगी कि तमने जाना पड़ेगा। जे तम नहीं गए ना, तो फिर मैं अपने आप चली जाऊंगी। बेटा, बहू ठीक कहन लाग रही है, तुम दोनों जाके ना पता ले आओ, और जै कुछ गड़बड़ हो ना तो फोन कर दियो, तेरा बाबू और मैं है ना आ लेंगे। माँ। अरे सारा कुणबा उरे के करण लाग रहा है? बाबू, हाँ बेटा। जाके जीजी ने ले आओ ने, और चल लेकर ना आओ, कम से कम फेट तो आओ। के बेरा वा कैसी है, कैसी नहीं, मन्ने बुरे बुरे ख्याल आण लाग रहे उसके बारे में। ऐसा किमे कोनी, तम खामखा बावले हो रहे हो। अरे बाबू, मैं नू कहूँ इन्ने, 3-4 दिन पाछे मेरा काम आ रहा है और मैं पाछे चला जाऊंगा। हम बाबू 3-4 दिन पाछे के बेरा के हो जाए, धरती पलट जाए, तम समझने की कोशिश क्यों नहीं करते? शुभ शुभ बोल ले, किमे कोनी हो बाबू, इसका तो ये फितूर बढ़ रहा है दिमाग में। ये हथेली पे सरसों मरी कोनी होया करे, दो पीसे जुगाड़ भी देखना पड़ा, भाड़ा। तो बाबू छोरी है वा थारी, हाँ। नू इग्नोर भी कोनी करी जा। चाहे एक पे चला गया ना, 3-4 हजार रुपया खर्चा होगा। छोरा खा के मरेगा, सारी हाण टोटा है टोटा। और मेरी बात सुन, छोरी का बेरा ले आओ, मैं मेरी चैन दे दूंगी काट के ना। माँ, और मैं लैण बाबत ना नाटदा, मैं नू कहूँ बाबू, 3-4 दिन बाद जाऊंगा तो उसने गेली लेके आ जाऊंगा। मन्ने नहीं बेरा। ईब जाऊंगा। सुनार का बेच के ना इस चैन ने, और छोरी का चले जाओ। मेरी बहू ठीक कह रही है, मेरा भी बोलता पकड़या जान लाग रहा है। कित पड़ के सो गया तू? कौन सी दुनिया में है? मेरी बेटी बहुत दुखी है। सैनी, इस तै ज्यादा और बेइज्जती कर सके है मेरी? के बात, तन्ने जमा मरिया समझ लिया के? मेरी बात सुन, छोरा छोरी के जरूर जागा, फिर चैन बेच के नहीं। संभाल। स्याणा, मेरी औलाद तै बढ़ के न मन्ने कुछ भी नहीं सै। आज मेरा कालजा पाट्या जावे सै रे। माँ, नू क्यां तै करण लाग रही? म्हारी किम्मे कोन लागदी के वा, हमने अच्छी कोन लागे? मेरी बेटी। इतने दिन हो गए कहण लाग रहे हो, चले जाओ, चले जाओ, सुनो हो किसी किसे की। अरे तो जब टेम लाग्गा ना, जब तो जाया जागा। जब वा मर जाएगी ना, फिर उसकी अर्थी पे चले जाइयो। श्याणा, हाथ जोड़ूं, पाँव पकड़वा दे। तू चला जा, मेरी बेटी का चला जा तू। चल जावांगे माँ, नू ना कर, मैं चल जाऊंगा। चल। होगी साफ माँ, बैठ जा इब। क्यों सारे हाण लागी रह है? नरी आंधी उठी जा, सारा गर्दा हो गया। प्रिया, शांत हो जा बेटा। जीजी। बस, मत रो बेटी। प्रिया, हौसला ले बेटा, हौसला ले। के हौसला लेवेगी या? कहूँ थी ना मैं थारते। अचानक रो क्यां तै तो? करम फूट गए मेरी बेटी के। चुप हो। मैं लेण आऊंगा ना तन्ने 2-3 दिन में। तैयार हो। जद या मर जाती जब जांदे लेण। कहूँ थी थारते, मुंह माथा फूक्या था थारा। लियाओ छोरी ने, जाके लियाओ, लेकिन थारे समझ में नहीं आती या चीज। बस बेटा, तुम तो शांत हो जाओ। के शांत हो जा माँ, देख छोरी की हालत। पानी ले आ। किसे ने किमे कही के तेरे ते? माँ, माँ, उनने मैं घर बस, बस प्रिया, तेरी हालत बताण लाग रही है कि तेरी गेल के होया है। और मैं आज ते नहीं, बहुत दिन तै समझाण लाग रही थी, छोरी ने ले आओ, जाकर ले आओ, लेकिन स्याणी, मन्ने के नू बेरा था कि इतने ही दिन में इतने गिर जावेंगे वे। अरे जब वे पहले दिन इतने गिर सके है तो के बाद में जाकर घर अपना रंग कोनी दिखावेंगे? अरे डूब तो इसके सासू ससुरे गए, जो घर में होंदी हांसदी, इतने अत्याचार। अरे न्यू देखो ना, छोरी का गला ना लिकड़ता, तेरी घेटी तो ना भींचदी सै। माँ, उनने कोई कसर ना छोड़ी। चुप हो जा प्रिया, मेरी बेटी के। उसे दिन उनकी हालत देखनी थी। बेशरम आदमी, म्हारे कित करमां में धरे थे, मेरी बेटी के करम फूट गए। माँ, एक बात कहण लाग रही हूँ, चाहे बाबू जिद करे और चाहे थम, या छोरी दोबारा उस घर में कोन जागी। ना। बावळे हो रे, मर जावांगे, पर इब तो कद्दे भी मैं मेरी बाहण ने उस घर में नहीं जाण दूंगा, जीऊंगा इतने। बदले लूंगी, मारूंगी, आमतिये का सर फोड़ूंगी, जुणसा भी आ गया तो। जा बेटा। माँ, किमे खाण का लेके आ। मैं पानी ले। पानी ले बेटा। प्रिया, संभाल अपने आप तू बता, तेरा मारे थे? माँ, उनने म्हारे घर तै काढ दी। झूठे इल्जाम लगावे मेरे पे। कोई ना, तू तेरे घर ना आगी ना इब, तू टेंशन ना ले और रो मत ना। पानी पी ले बेटा, पी ले पानी। न्यू कर, दूध में पत्ती गेर और प्या इसने, थोड़ी ही हल्दी गेर, चाय के बजाय हल्दी गेर के ल्या दूध में। ये हालात मन्ने उसे टाइम दिखे थे और कह्या था, माँ, मन्ने बुरे बुरे सपने आवे हैं, मन्ने लागे है कि मैं कुछ गलत होवेगा, लेकिन बेरा नहीं क्यों थारे समझ में ही कोनी आई या चीज। बाबू ने भी अपनी जिद पे। अरे मेरी बेटी, बात सुन ले, उस टाइम है ना, जा घर ना छोड़ जाते ना वो, अर तेरा बाबू ना भेजे तो नाक कट जाती, तेरा बाप की पगड़ी तेरे उनके पैरां में पड़ी पावे। ठीक है? लोग न्यू कहवे, अक बारात चली गई और छोरी ने छोड़ के, मेरी बेटी में नुक्स बता देते। तेरा पापा ने भी बढ़िया करया है, जो के छोरी भेज दी। जा लिया माई वो टाइम, इसी इज्जत अपनी इसी तीसी कराओ। इब जा लिया ना, इब म्हारा टाइम है, इब तो आवेंगे वो। और बात सुन ले, ऐसे रगड़ूंगा थाने में, जब सात पीढ़ी भी उनकी इसा व्यवहार किसे गेल कर दे। अरे बेटा, जब वो सीरिया में कर नहीं देखते, और तू देख लिए, मेरा नाम बदल दिए उनने, है ना, जेल में उनकी चाकी तो है ना। कित कित ढूंढ रही हो, पड़े। इब तो ये निशान पूंछ दे, कट गया कलेश उसका। उसका तो कलेश कट गया माँ, बेटा के दिल में जगह तो बना ही राखी है, पर यकीन पक्का हो जाओ ना, उस खातर इसने 2-4 दिन राख ले। तो के करना पड़ेगा मनोहर? किमे ना, राखी रहा रे, मैंने कही थी डॉक्टर के वहाँ पे ले जाऊँ। ओहो, इब याद आई मेरे, वो तो रह रहा कसाई असली बीज बिकन का। बस तो। हाँ, तेरा बाबू। और उसने तो नहीं तो न्यू न्यू कहा तेरा कड़सी गोली लग रही है, तो न्यू कर, कोई चेपी चेप दे मेरे। चेपी चापी मैं लगा दूंगी। मैं नू कहूँ थी, मन्ने अब नू बता, यो कांटा तो निकल गया, अगले छोरी आले ने के जवाब दूँ इब? अगले ने कह दे, बात पक्की करांगे, इतना उसका तलाक हो जाएगा, कर ल्यावांगे फैसला पंचायत में, और इसने ब्याह ल्यावांगे, ले हम तो जमा भी कोनी देर लगावां। या तो भी देवर का पसंद कोनी थी, इब को बढ़िया आओगी और बढ़िया धन ले आओगी। हाँ। मैं और तू चौधर करांगे, बढ़िया ठाट ते रवांगे। यही तो बात सै। न्यू कहा करे जिठानी और सासू ठोक बजा करे होगी। हाँ, तू न्यू कर, वो एक लोगड़ गाफुआ ल्या दे अर वो चेपी ल्या दे, मैं इतना। टेंशन ना ले, अभी आराम तै डोल ले, बाबू शाम नै आओगा, जब तक तो मैं पट्टी पुट्टी बांध दूंगी तेरे। इब तो मैं बूफर ढूंढ एक बात सै, जब दो पार्ट भिड़ जाए ना, तो गिवां का चून बना दे, न्यू सोच ले, हम सासू बहू कट्ठी होगी ना, तो बना देंगे सबने सीधे। या तो है ही। इबे बूफर ढूंढ, मैं भजन बजाऊंगी, गाना बढ़िया, फिर दोनों सास बहू नाचें। मैंने को सुनीता देखण नै बिघन में पैर दे रही, उसने तो बेरा कोनी के जादू करया। जाम तो तन्ने राखी, संस्कार तेरे होने चाहिए, वा तो उल्टी पैड़ी चाले है। जादूगरनी थी वा, के के बकांदी सारा दिन। के बेरा खुआ दिया हो किमे उसने। चला ले गाने तू, मैं इतना लोटूं सूं। ठीक सै, फोन ले आऊं मैं, ओके क्या लेना है, ब्लूटूथ जोड़ूंगी। अच्छा, इसमें भी बुलेट सै के? ए, बुलेट। हो गया पानी गरम? ना, आँच बाळी है। प्रिया के बाबू, अपणी प्रिया बहुत तंग कर राखी है। अर ईब कान खोल के बात सुन ले, छोरी नै भेजण की जै जिद लगाई ना, तो मेरे तै भी बुरी हो जावेगी। मैं नहीं भेजूंगी मेरी बेटी नै भी उनकै। पागल ना बणै, सारी बातां जाणै है तू, फिर भी भोली बणन लाग रही है। के चाहवै है तू, हैं? लोगां में तमाशा बनाना चाहवै है के मेरा? अक पवन के छोरी घरां बैठी है, बेटी राजे महाराजा घरां कोनी कटाई। मेरा तो ब्योंत ए के है। हमनै लोगां तै मतलब कोनी, मन्नै मेरी औलाद तै है, मेरी कूख तै मन्नै जन्म दे राख्या है, मेरी बेटी नै मैं रोवणा देखणा नहीं चाहती। मैं बात कर लूंगा उनके गेल्लै। हो रही है बात, कोई जरूरत कोनी, वो आवेंगे अर तेरी जाण की भी जरूरत नहीं सै, कदे मुंह न ठा के चल्या जावे। मैं बेटी का बाप हूँ, मन्नै जाणा पड़ेगा, इस बात नै समझ तू। बेटी का बाप कमजोर हो है। क्यों बेच राखी है तन्नै बेटी? तन्नै तेरी बेटी सुथरी ढाळ ब्याही थी, अर मेरे घर नै जो तमाशा मचा के गए थे ना, वो उस दिन जै तू अपणी हालात नै सुधार लेता ना, तो वो रोमते जावे। मन्नै भेजणी नहीं थी मेरी बेटी। फिर यो समाज तेरे तै सवाल करे, के जवाब दे? तू तो आड़ै खड़ी हो जाए, जवाब मन्नै देणा पड़े। अर मैं कोनी चाहंदा कि मैं इस समाज में तमाशा बण जाऊं। अच्छा, तन्नै तो समाज तै शर्म आवै है, आज समाज आके नै तेरे तै बूझै है अक आज तेरी बेटी की गैल के हो रहा है, अर आज थम किस उसमें बैठे हो? भूखे हाँ हम, प्यासे हाँ, अर भूख प्यास नै भी छोड़ देंगे। आज मेरी बेटी किन आंसुआं तै रो रही है, तन्नै थोड़ी बहुत भी ना आमती। कौन कहवै है कि मन्नै बेटी कोनी दिखदी? अर या बात तेरे तै किसनै कह दी कि बेटी का दुख मेरे तै न्यारा है? मैं बाप हूँ, दोहरी जिंदगी जीऊँ हूँ, एक बाप की अर एक मजबूरी। अर मेरी बात सुण, ये मेरी आंख्यां में आंसू है ना, ये डर के कोनी। कदे तू न्यू मानदी हो कि मैं उनतै डर गया? डरया नहीं हूँ, बस शर्म मारै है। अर कोई मेरी बेटी पै आंगली ना ठा दे, वो डर मारै है। अर एक बात बताऊं स्याणी, स्याणे माणस कहा करें कि शर्म आळा डरै शर्म तै, अर बेशर्म सोचै मैं तो डर गया। सोचूं हूँ मैं, अक इसा वक्त भी कदे न कदे आओगा के जो ये गरीब, मजबूर, लाचार बेटियां के बाप, इनकी भी कोई सुणेगा, इनकी कदे सुणाई होगी। अर इनकी सुणाई होगी ना, उतनी ये जो ऊंचे महलां में बैठे हैं ना, जो पीसे की धौंस दिखाण लाग रहे हैं, जो न्यू कहे हमारा बरगा कोई भी कोनी, ये इसे धरती में जाके लागेंगे, अक किते लुकण नै जगह नहीं पाओगी। बस प्रिया के बाबू, और मत कहवै ना, मैं टक्कर मार के मर जांगी, कोई नहीं सुणेगा म्हारी। मर जा, गरीब आदमी के धोरै यो इलाज हो है। अर इसनै कहा करै बेरा के, जो आत्महत्या करै, उसनै बेरा के कहा करै? बुजदिल। अर मैं नहीं चाहता कि मेरी बीरबानी या मेरे परिवार में कोई भी बुजदिल कुहावै। के करूं, कवे तो यो भी ठीक सै। फेर एक माँ की ममता, वा करे तो करे के। संजय, ओ संजय। के है बाबू? उरै आ। अरे कमीने, उरै नै आ जा। मारण क्यों लाग रहा है? मारण? अरे, वा बहू घर तै क्यों काढी तन्नै? हाँ? अच्छा। अच्छा? बहू की मेर आई है माँ। घणा बोलेगा? ठीक है, एक तू भी ले, तू भी महेश है। अरे तेरी हिम्मत किस तरह हुई? सिर फोड़ रखे थे, वो कोन दिखदा उस तरह। के गोली लाग रही है? दवाई लगा ले रे। हाँ, दवाई लगा ले, उसकी मार खाए जाऊं। उसकी मार खाए जा, इसका मतलब तू घर तै काढ देगी उसनै? घर तै लिकड़ण वाले काम करेगी तो लिकड़ेगी। मैं न्यू कहूं सूं घणी ना बोले ना, टेटुए भींच दूंगा। तो घणा तू भी ना बोले। इनने तो नाश कर रखे है और भलाई यो। देख, छोरी क्यों मार लाग रही है? तू क्या हाथ मारा मेरे? तेरे एक और प्या दूंगा। बाबू, बहुत हो गया तेरा। बहुत नहीं सै। अरे चुप हो जाइए। चुप तम हो जाइए। तेरी हिम्मत किस तरह हुई? और तू, चली जा अपना घर में। माँ, तेरी गलती ना दिखती। मैं पूछ दूं, एक मिनट। मैं न्यू कहूं सूं छोरी नै कभी नहीं कह देगी। खबरदार से मेरा हाथ लगाया तो। हाथ लगाया? भूल जाओगे मेरा माणस है। अरे तेरी एक बात बता। मैं न्यू कहूं शर्म। तुम दोनों माँ बेटे, अपनी गलती ना दिखती के थमने? छोरा, परा हो लिए। ऐसा पुरुष है। ना मार करूंगा। जीते। खबरदार से आड़ा जे को कहानी करी है। अरे तो उसका कसूर क्या था? क्या खातर काढी? मेरा क्या कसूर है? मेरा मारा धक्का का सिर फोड़ दिया। तेरा क्या जी लिकड़े था? अच्छा, उसका जी लिकड़ा, अच्छा, इसका मतलब काढ देगी? काढ दी। अरे आगे सुन ले, आड़ा आवेगी ना, तो की बातें बनेगी। अच्छा। और कब मैं रहूंगी? हाँ, वा रहेगी, तू भी लिकड़ जा। उससे पहले आई हूँ 20 साल। 20 साल पहले आई है। और इस घर ते ही वारिस दिए हैं और इस घर में अपनी सारी जिंदगी गाळ रखी है। अच्छा, हाँ, वो इतना जगह डंडा लग में, कदे नुकसान में। अरे वो सब क्यों छोड़ के आ रही, उसके कौन देखा है? उछल दिया, नहीं, कदे बुढ़ापा में तलाक दे दिया। और तू रे, कमीने, तेरे तो ब्याह ही आ रही थी। क्या ध्यान नहीं रखा तो कौन रखेगा? उनको जरूरत रहा, हमको जरूरत, दाढ़ भी चढ़ की जरूरत नहीं है, दाढ़ काढ लूंगा। हाथ लगा के दिखा। हाथ लगा के? लगा के दिखा रे। बाबड़ी ने फोड़ दूंगा। बात तो पर राज्य और इस है। मंदा भी बोल सका थोड़ा। मंदा नहीं। लगा लेना माँ बेटा दोनों ने। तमने बेरा सा गांव में कितनी बेइज्जती हो जाएगी। होगी बेइज्जती। अब बहू काढ दी घर पे। मार कोनी खाई जा। मार कोनी खाई जा। ए माँ। किसे बंदूक मार दी तारे इसी? और कान खोल के सुन ले, जिस तरह काढी है ना, उस तरह ही माँ बेटा जाके ना और उन्हें इज्जत ते ले आओ। मेरा लिया जूत है, ठोसा पे जरूर गुड़ गुड़ जा। तू और तेरी छोरी ले आओ, दिखाना आड़ा कई दिन डटेगी। गलती तो थमने कर रखी, तो थमे तो जाओगे। अपने घर आ जाके चौधर करिए। मैं तो बेटी बेटी करूँ हूँ, मुंह सुक्का है, बेटी जमाई सर पे के खेलगी। अरे, शानी ठीक कह सै छोरी। अरे मैं न्यू कहूं सूं, हाथ जोड़ूं सूं, उन्हें लिया, मैं पंचायती आदमी हूँ गांव में, क्यों मेरी पगड़ी की इज्जत उछालण लाग रहे सो? आकड़ के दिखाइए। थप्पड़ मार मारे। अरे आकड़ के, मन्ना तो छोड़ के ना ये डंडे ये फट्टे बड़े मार। तम तो बेशरम सो, इज्जतदार की मर होया करे से। तू शर्म वाला है, तो फिर क्या खतरा वहाँ खड़ा आकड़ के? आकड़ आकड़ के न के करूं, झुंझल उठे से। क्यों? मेरी औलाद खराब, मेरी लुगाई खराब, के करूं मैं, कोसे कुएं पड़ूं? झुंझल मेरा भी उठे, सिर फोड़ रख्या, दिखा कोनी कितना? सिर फोड़ रख्या से। अरे रुआ कोनी गई वा। हाँ। भेजी हमने। हाँ। भेजी है। अरे तमे राख लिया तो तारा के गोली लग गई थी। मेरा छोरा ना लियावे 71 लाख ते। और तू भी कि मैं अपने तनिए तोड़ दियो तो कर ले। सैनी तू किसी माँ से, खुद बेटा घर उजाड़न लाग रही, थोड़ी बहुत तो सोच ले। कोनी सोचे बापू ये, अगर इतना ही सोचना होंदा ना तो घर ते धक्के मार के कोनी काढता उस बहू ने। मैं न्यू कहूं सूं इनका पांतला के आ रहा से, अरे कोई तो घर बसाया करे है और ये उजाड़न लाग रहे से। मैं न्यू कहूं सूं खराब माटी करवा के छोड़ेंगे, ये घर का बारह बाट करवाऊंगे और किम्मी बात कोनी। मन्ने अपने सासरे छोड़या, मन्ने कोनी रहना आड़ा। क्यों बदनामी के झंडे मेरा सर पर बंधवाओ? ठीक से बेटी, छोड़ आवांगे, फिर इनका के करूं मैं? ये को जीण देन, को मरण देन, कसूता काम हो गया दिया, समझाऊं सूं मानने की तो। देख प्रिया, तू टेंशन ना लेवे, सब किमे ठीक हो जाएगा। लेकिन मैं तन्ने एक बात समझाना चाहूँ हूँ, तेरा बाबू और तेरा भाई तो हो रहा है पागल, जो तन्ने उस घर में भेजने की बात करे है। तू खुद के दिल तै पूछ के देख एक बार, तेरा जाण का जी करे है? भाभी, जब मेरा उड़ै रहण का जी करता ना, तो मैं उनकी मारपीट बर्दाश्त करके भी रह लेती उड़ै। कोनी आती उल्टी, कोनी पाठ आती उड़ै तै। पर तू न्यू सोच, सिर तै पाणी जमा ऊपर जा लिया होगा। मैं भी थक गई होंगी सारी ढाल रिश्ते निभा निभा, जब भी लिकड़ी होंगी उस घर तै। इतना भरोसा है मन्ने थारे पे कि थम इसा कोई गलत कदम नहीं ठा सकदे जिस तै म्हारी इज्जत पे बात आवे। मजबूर होए होगे किते ना किते, हद पार हुई होगी। भाभी, एक बात बता, अगर मैं अपनी तरफ तै कुछ गलत करती ना और थारी इज्जत का ना देखती, तो मैं उस दिन गाड़ी में ना बैठूं, पर मन्नै बाबू की आंख्यां में आंसू देख के न्यूए सोच ली थी अक आज के बाद सिर्फ माँ बाप खातर जीणा है, खुद खातर नी। उस दिन के घुट घुट के मरण लाग रहे हम। हमने बेरा है कि जिस दिन तै तू उस घर में गई है, तू खुश कोनी। उन्हांने तेरा के हाल कर राख्या होगा, या बात सोच सोच के रोज मन में यो ही सवाल उठ्या था कि जीजी ने ले आओ, जीजी ने ले आओ, लेकिन मेरी सुणे कौन है? आज तक आदमियां ने लुगाइयां की आवाज दबाई है, कदे उनकी सुणी कोनी। कोई ना भाभी, ना तो मन्नै किसे का सहारा चाहिए अर ना कुछ और। इब अगर मन्नै उस घर तै पां ठा लिया ना, तो मैं उल्टी ना जा सकती। अर वे जानवर हैं, माणस कोनी। माणस तै उम्मीद होया करै कि उसमें सुधार हो सकै है, उनमें सुधार ना हो। हम भी तन्नै भेज कर राजी कोनी, ना माँ की मर्जी इसमें ना मेरी, लेकिन तन्नै बेरा है, तेरे बाबू के आगे किसे की कोनी चालै। पर तन्नै एक बात समझाऊं, तू अपनी जिद पै अड़ी रहगी ना, तो मजाल है तेरे तै ऊपर होके तन्नै कोई उस घर में भेज दे तो। हाँ भाभी, ठीक कह तू। इब ना तो मैं बाबू की बातां में आऊं अर ना बाबू के आंसुआं तै पिघलूं, चाहे किम्मे हो जाओ, इब मैं उस घर में उल्टी कोनी जाऊं। मैं तो यही बात। मेरी कदर कोन्या बिल्कुल भी। अर मैं नू नी कहती कि वे सबने नू राखै हैं। वा बड्डी बहू रही, उसनै हाथां पर राखै हैं, कुछ नहीं कहते उसतै। क्यों? क्योंकि उसका आदमी है, उसका स्टैंड लेण आला, ज्यां तै कोनी बोलते। पर मेरा तो आदमी ए मेरा कोन्या, सासू ससुरा तै के उम्मीद राखूंगी मैं? प्रिया, नू कह्या किसे नै, जिस धोरै पीसा होवै ना, उसकी तो सब कदर करै हैं। लेकिन मैं तेरे तै एक ए बात समझाऊं हूँ, जिंदगी तेरी है, फैसले भी तू ही लेवैगी। छोड़ इन बातां नै, तू नू बता किम्मे खाण का जी करै है, बणा लाऊंगी मैं। ना भाभी, मेरा कुछ भी खाण का जी ना करता। नू कद तक खाणे तै मुंह मोड़ती रहैगी? शरीर साथ देगा तो तेरा सब साथ है, और जो शरीर ही साथ कोनी देगा तो फिर? मेरा दिमाग ठीक कोनी, और तन्नै भी बेरा है। कदे किम्मे आवै दिमाग में, कदे किम्मे। एक जी नू करै है, के बेरा चली जाऊं उड़ै। आखिर में घर तो बसाणा ही पड़ेगा, नू कद तक पार पड़ जाएगी? अगर अपणे आत्मसम्मान कै ठेस पहुंचा के जाणा चाहंदी हो, तो जा, आज चली जा। भाभी, पर दूसरा जी नू कहै, अगर मैं खुद तै उड़ै चली गई ना, तो मेरी और घणी खराब माटी करेंगे, जै म्हारे पैर पीछे कर लूं। याही बात मैं तन्नै समझाण की कोशिश कर रही हूँ। अगर वे तन्नै लेण आवेंगे ना, तो जदे जाइए, नी कोई फायदा कोनी। हाँ भाभी, ठीक कह तू। आराम कर तू, मैं कुछ बणा के लाऊं। ठीक है। फावड़ा था, कित गेर दिया रे थमने? काल टूट गया था, गेरा है उसमें समरणा। ओ, न्यू कहूं था, वो छोरी की मैं तैयारी श्यारी कर देंदी, छोड़ आवां जाके। प्रिया के बाबू, तू मेरी बात मानता क्यों ना? तेरे के आंख्यां कै पट्टी बंध गई? मन्नै इसा दिखै है, अक मेरी बेटी की गैल किमे ना किमे घटना कर देंगे। वा उड़े तै दबा दी, अर फेर तू न्यू कहवै है कि मैं छोड़ के आऊंगा। बेड़िए सांस ली, छोड़े नहीं गे, मार देंगे मेरी बेटी नै। बस, हो ली तेरे आली। इब तू न्यू बता, छोरी नै उरै बिठाए राखूंगा, कोड बड़ी बात सै। अर फेर स्याणी, छोटी मोटी बात तो हर घर में होंदी रहा करै, कहा सुणी हो जाया करै। इसका मतलब यो थोड़ा है कि भाई कोई भी बाप अपनी बेटी नै घरां बैठा लेगा। के शिक्षा मिलेगी परिवार नै, के वो जवाब दूंगा मैं? इस ढाल की बात नहीं करया करते, स्याणी है तो समझदार है, बेटी के मुंह में घणी ना पावै। बाबू, जे छोटी मोटी बात हो ना, तो पहली बात तो या प्रिया नै कदे बताई ए कोनी। अर जिस दिन फेरे होए थे ना, उस दिन वे ये हरकत करण लाग गए थे। इब तो बस रे मेरे यार, सारी हाण एक ए बात, फेरे होए थे, फेरे होए थे, और किमे सै थारे धोरै? बस, ठाडू बोल के ना हमनै दबा देवै है। एक बात बता बेटा, वो लेण खातर आए हैं, कदे उन्नै न्यू बेरा लिया हो अक थारी छोरी थारे घर ना आई सै अक ना आई है? फोन भी करके कोनी बुझ्झा माँ, सांझ नै उसकी भाभी कै आगै रोण लाग रही थी छोरी। बस, एक ए बात है, छोरी रोण लाग रही थी। अरे उड़ै किमे न किमे बात होई है, एक हाथ ताड़ी कोनी बाज्या करै, थोड़ा बहुत अपणा बाळक का भी कसूर है। अर फेर चौधरी की मेरी बात हो ली, चौधरी नै कह दिया, कोई बात कोनी जी, आप आड़ै लेके आ जाओ छोरी नै, अर मैं समझा लूंगा परिवार नै, ये ले बात खत्म। बाबू, तन्ने खूब अच्छी ढाल तै बेरा है, प्रिया कदे काम खातर ना पीछे कोनी हटी। अर फिर बोलण का तो उसने खूब अच्छी ढाल बेरा, वो अनपढ़ थोड़ी है। अर तन्ने तेरी बेटी पे विश्वास कोनी के? कदे तेरी बेटी की आंसू पूछी हो, धोरै बैठ के ना तन्ने उसका दुख सुख पूछ्या हो, तू किसा बाप सै? तमने मेरे ऊपर विश्वास कोनी के? हैं? मन्ने कती कोनी। तो तैयारी कर, तैयारी कर दे। तन्ने तो धकेल दी मेरी बेटी। तो तैयारी कर दे आगे चाल की, ठीक है? फालतू बात ना करे, जो जी कही है ना, वो काम कर। हाँ। अड़ियल बाप सै यो थारा, इसने कदे भी मेरी हाँ, मैं तमने सारे ने फांसी तोड़ू हूँ, सारे ने जान तै मारू हूँ, मरोगे कोनी। मेरे गैल सौक नहीं तो बता दो। भाभी। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी। कह, किमे अच्छी बात तो तन्ने कहनी ना, पर म्हारी तो मजबूरी है जो तेरी सुननी पड़े। बोल इब। मेरे खातर मत ना रोवै भाभी, मैं तो चली जाऊंगी। मैं हमेशा कोन बैठी रहूं अड़ै। जा तो देवी, 6 महीना होगा तन्ने म्हारी छाती फूकती ने। भाभी, मैं तो चली जाऊंगी, पर जो तू करण लाग रही ना, वो अच्छा ना करण लाग रही। अब तू बताओगी के सही है अर के गलत है? बाकी अपने मन की भड़क काढ ले, बता दे, तन्ने के सही कोन लागदा मेरा करया होड़ा? सही काम करा के है भाभी, नू तो बता दे। इस घर में बड़ी बहू है तू, और बड़ी बहू का फर्ज होया करे कि इस घर ने बांध के राखूं, पर तू तो खिंडाण पर तुल रही है। अच्छा ना करे भाभी या। और तू खुद सोच के देख, किसे की बेटी गैल नू थोड़ी न करया करे, वा भी किसे की बेटी है, किसे की बहू है। हाँ, तो या बात तू दूसरा ने कहने की बजाय अपना आप ने सोच। तू किसी की बेटी थी, अब तू किसी की बहू है। जा ना आड़े तै, बटेऊ ही तो बाहर है, तेरा सासू ससुरा तो सै, सेवा पाणी कर उनकी। अरे तन्ने तो शुक्रगुजार होना चाहिए, रहण दे, बोले ना इतनी, शुक्रगुजार होना चाहिए इस बात का कि अब भाभी बड़ी होके भी किमे नहीं कहती। और अड़े तू कोणे में पड़ी पड़ी दो टूक खाण लाग रही है और फिर भी इतनी चिक चिक करे, तेरी सुनाई। तो मैं कोई लाचार थोड़ी ना हूँ जो थारे टूक खाण लाग रही हूँ। मैं तो चली जाऊंगी, मेरे तै मत ना सुनावे। अरे इसतै बड़ी लाचार कौन होगी? तेरा बटेऊ कमाई अपने कने रखे, म्हारे कोन पहुंचावे अड़े। थम कमाई लेओगे के फिर? इब न्यू कह दो ना कि दो टूक दिए उनके, वो कीमत चुका के जानी है, चली जाऊंगी चुका के, नहीं मत ना रो। बहन बेटी अगर संभल कर रहेगी तो बढ़िया रहेगी। और पर तू क्या क्या कवारी है, ना तो कोई काम धंधा करती, कदे उस घर बैठी, कदे उस घर जाके, यो काम सै, वो कदे वा की चुगली। और तू किसका एज दिखावे है? गई वा, वा इतनी सती सावित्री होती तो तेरा भाई का घर बसांदी। वा इस घर का लायक थी कोन्या। टिकण तो कोना देते था मैं। कौन टिकण दे? कहा करे कि झूठ का पांद कोना होते, थोड़ा दिन चाल्या करे वा, घणा दिन कोन चालते, सच्चाई तो एक ना एक दिन आओगी स्यामी। मैं न्यू कह रही, उसमें खुद में गुण कोन थे रहण के। न्याड़ा मैं रहण लाग रही, 3 साल होगी, कोई धक्का तो मार के दिखा दो। तो तेरे धक्का मारनिया ना था ना कोई, चुगली लगानिया ना था ना, एक की दो लगानिया ना था ना कोई। ये तो तू आ रही ना उसका सर पर बैठी रे। तू मर गई थी। मर गई थी। अरे तो मन्ने तो कदे ना कही तेरे प्रति, कदे ना दुखराई तू। हाँ, तो क्यों दुखराओगी ना? तेरे तो इब नू हो रही है ना, वाह, सबकी मैं तेरी खातर के घोल के पिया दिया तेरे को? भाभी, मेरे खातर तो तू भी है सब कुछ है। रहने दे। मानती तो कोना तू। बेरा है मन्ने, जिस दिन तै इस घर में आई ना, कदे प्यार तै नहीं बोली। तेरे तै हजार हजार रुपये के सूट पड़वा के दिए, जद भी पीहर जाओ थी, तेरा लेके आया करती। फिर इब गिणा दिए तो के फायदा उनका इब? तो गिणाना तो पड़ेगा। कर दे, मैं सूटां की भूखी कोना। तेरा प्यार प्रेम तै रह लो तुम। कोई बात, तन्ने सूट चाहिए ना, जितने दिए उल्टे दे जाऊंगी। अरे जा, के उल्टा देगी, सै तेरी और वा तो आ जाएगी इस घर में, आई तरह का उसने तो फिर न्यारी रह लेगी अगली, अगर ना सुन। वाह, और ना, उसकी चिंता ना करे, चिंता तू अपनी कर, तन्ने कद जाना आड़े। हाँ, तो मैं भी चली जाऊंगी। हाँ। पर तेरी जात का बेरा लागेगा कि तू कितनी भली है। तू मेरी जात ने ना बछाणै, यानी तेरी कहूँ तेरी माँ ने, फिर वो तन्ने बखाणेगी, जब तेरा दूध दही ना बखाण दिया तो मेरा नाम भी दिव्या नहीं। मेरा ना नणद होया सब यहाँ घरवासा करके बैठ गई। हो, हो, राम राम चौधरी साहब, राम राम, आ जाओ। और ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक। हाँ। हाँ। राम राम। राम राम बेटा, ठीक सै? खुश रहो बेटी। राम राम चौधरी। हाँ, चौधरी राम राम करण लाग रहा, सुणे कोनी, बोली होगी। धर दे मंडेर पे, सूख जाएगी जिब तार जाएंगे। चौधरी, के बोलण लाग रहे हो? न्यू थोड़ा बोल्या कर। न्यू घरां दुश्मन भी आ जाए, उससे भी राजी बोल्या कर। हाँ, तो राम राम ले ली, मंडेर पे धर दे। अरे रिश्तेदार आदमी सै, के कहण लाग रही सै? ये अपने घर की बहू रही, ये चौधरी रहा, दिखे कोन तन्ने? फिर मैं कद नाटू हूँ, बहू सै घर की। हाँ, तो फिर ले चाल के चाय पानी प्या के बना, तो राजी होना चाहिए, बहू आई सै। मंगा रख्या शरबत। शरबत मंगा रख्या सै। बाबू, मन्ने तो लाग्गै दोबारा आड़ै आके गलती कर दी आपने। फिर किसने पीले चावल दिए हैं, किसने हाथ जोड़े हैं? अक कोई न्योंदा देण गया था? न्यू कह दे ना, अक या उठी कोनी। के बात माँ, जामी उसे दिन की इस घर में हूँ के मैं? 20-22 साल अपने बाप के घर में रही होंगी। मन्ने बेरा है, 20 साल ओड़े रही है, पर मन्ने इस बात का भी बेरा है के बेटी बाप के घर में इतना ही खटावै जितना उसके पीले हाथ नहीं हो। पाछै वा धरती काटण लाग जा है, वो नहीं डटै, इस तरह तू ना डटी। चौधरण। के कहवै है? सारी बातां का बेरा। सारी बातां का तन्ने भी बेरा है। न्यू भी देख ले, अक या इब भी इतनी बोले है, इसने न्यू ना बेरा अक तेरे दो बाप खड़े हैं। यार, पाछे तै कह रहा कितनी बोलती होगी, सिर फुड़वाया कोन्या तेरी छोरी पे मेरे पे। अरे तू बुलवाण लाग रही सै, अरे ब्याह पाछे तो छोरी का सासरा ए हो सै, तू कद रही है पीर में, तू आपके सासरे में रहेगी कोनी। तो तू क्यां खातर कह करे, चली जा तेरे बाप के, छोरी का सासरा तो होया ही करे। चली जा, फिर बेच दी मैं, कह दिया तो। जाऊं कोनी ना। ब्याह के गीत सारे सच्चे ना होंदे। कोनी ना, मैंने कदे तेरी माँ के हाथापाई करी। चौधरी, थोड़ा आराम। और तू क्या बोले है? यो सी हलीमी खींच, जै इसने तू क्यां खातर खींचूं हलीमी? जै इसने कर्जा ले रख्या तेरा। बेटी बनाओगी ना, जब या माँ बनाओगी तन्ने। क्यां खातर बनाऊंगा बेटी? मेरे बेटी सै, इस तरह की बेटी बनाऊंगी मैं। अरे बेटी, बहू तो बेटी बन के कदे कोनी राजी होई। सासू माँ बन सके है, पर जो बेटी 1 रुपये का शैम्पू में काम चलांदी हो ना अपने पीर में, उसने डव चाहिए है सासरे में। जो बेटी बिना पंखा का और रात काटदी हो ना अपने पीर में, उसने एसी चाहिए सै। जो बेटी खाट पे सोंदी हो ना अपने पीर में, उसने बेड चाहिए सै। या ना डटे बाहर पे। चौधरण, मेरी बेटी ने बेड कोन चाहिए, एक मीठा बोल चाहिए है, वो दे सके। तो मेरे तै तो आस करियो ना मीठे बोल की। कदे न्यू सोचा मैं चीनी पी पी के ना इसने मीठी बोलूंगी। यो घर पड़्या। चौधरण, चीनी पीने की जरूरत कोनी होंदी, मीठा बोल तो मनता ही है। रहण दे, घणी सफाई देने की जरूरत ना है। इसा था ना तो उसे दिन आंदा जिस दिन तेरी बेटी हमने धक्के मार के काढी थी, अक म्हारा सर फोड़ के गई सै या। उड़े तो गलती होगी। हाँ, मौसी। जिब न्यू दिखा था ना इसका कसूर सै, सिर फोड़ के गई है, शर्मांदा आया भी कोनी। जिब्बे छोड़ना और चल के हाथ मारी तेरी सासू पे। गलती होगी, कोई बात कोनी। अरे क्यों महाभारत करण लाग रही सै? तू तो भीतर ने, मैं बिना काम की मन्ने तो भीतर बाड़े लेगा। कतरनी की ढाल जबान चलण लाग रही सै। अरे रिश्तेदार आदमी सै। मैं साची कहूँ सूं। आवभगत करनी चाहिए। आंख मांग ली देनी लग गया। तू चले जा। हाँ, मेरी बाट ना देखिए। जा, तेरी देख राखी जा बाट। तू है तो कितने तो हो, तो फिर सारे ने काम ठीक सै। चौधरी साहब, उसकी तरफ तै मैं माफी मांगू सूं। वा तो सही म्हारा डंकणी बेहूदी, उसका अक्कल कोनी। अरे बेटी, तू चिंता ना करे, मैं तेरा बाप सूं धर्म का, अर मैं समझाऊंगा उसने, ठीक सै ना? चलो। कोई बात कोनी, तेरा दूसरा क्या है ना, समझा देगा ये। और परिवार में छोटी मोटी बात होती है, लाडो घर बसाना पड़ेगा। बापू, उस दिन भी मैं सिर्फ तेरे कान देख के उस गाड़ी में बैठी थी, और आज भी सिर्फ मैं तेरे कान देख के बैग लेके भीतर जाऊंगी। मन्ने इस घर में किसे पर भरोसा कोना। आज तै पहला जो मेरे साथ होया ना इस घर में, जब भी मेरा धर्म का बाप उरे था, घर तै बाहर ना था, सारी बातां का बेरा था। कोई बात नहीं बेटी, जो बीत जाया करे उसने याद नहीं करया करते। हाँ, और आदमी ना बेटी खता का पुतला सै, गलती हो जाया करे सै, मानू मैं मेरी, लेकिन आगे तै इसी गलती नहीं होगी, मैं या गारंटी दूं तन्ने। आ जाओ चौधरी साहब, आ जाओ। कितनी भी सुंघवा दूं, फिर भी खिंडा जे हाँ के ना। माँ, थम एक बात बताओ मन्ने, कद समझोगे? के कहना चाहो बेटा, न्यू बता मन्ने तू। कहना न्यू ही चाहूँ हूँ माँ, थमने उस छोरी की आँखां में डर कोन दिख्या? थमने लाग्यो कोनी कि वा कोन जावे, फिर भी थमने जबरदस्ती भेजे दी ना वा। रजनी, मेरे हाथ में वो पावर नहीं है। तेरा बाप सै, वो ना मानता, अर जै न्यू चाहती हो, ले मैं उस तै कहण लाग ज्यां, घणी कहूंगी ना, तो मेरे बुढ़ापा में हाड्डां नै जांगड़ देवेगा। कद तक चलदी रहेगी माँ बाप की? न्यू कह्या करे, गलत का साथ देणिया गलत ही होया करे। अर जब तम मुंह तै बोल के किम्मे कोनी कहोगे ना, तो ये तो अपनी मर्जी चलावेंगे ही। एक बार तम कह के तो देखो, सामना करके तो देखो बाबू का। बेटी, तन्ने के लागे है, तेरा बाबू का सामना करया ना है? हद तै ज्यादा कर लिया, रो भी ली और अपना आपा भी मन्ने खो लिया, फिर यो बल में नहीं आ रहा। इब तो मैं भगवान हवाले हूँ, भगवान हवाले मेरी बेटी है, जो भी करेगा यो परमात्मा के करेगा मेरी बेटी के साथ, मेरा कोई चारा नहीं चालता। और तेरे तै समझाया जा ना तेरा सुसरा, ना तू समझा सकै है। कह, मैं ना कहूँ फिर। माँ, बाबू का सामना तो तू ही कर सकै। एक बात बता, वा झांसी की राणी देश खातर लड़ गई थी, तू अपणी बेटी खातर कोनी लड़ सकै? सिर्फ अपणे आदमी का सामना कोनी कर सकै? अगर तू चाहवै ना तो प्रिया खुश रहवै, लेकिन माँ तन्नै भी ठान लिया कि जो बाबू कहै है सब किमे सही है। जिस तरह तेरा आदमी चालेगा उस तरह ही तू चालेगी। एक बार अपणे आदमी तै बाहर निकल के देख, बहुत बड़ी दुनिया है माँ। बेटी, उसके हाथ में पावर थी और वा अपणे दम पे चाली थी, और उसके पीछे भी तेरा कितनी सेना थी, और मेरे पीछे कोई भी नहीं है, और ना मेरे हाथ में वा पावर है जो मैं लड़ सकूं हूँ। मैं नहीं लड़ सकती। पीछे नै भी मेरे दाब थी मेरे पीरिया की, और उरै भी दाब थी मेरी। कदे तेरा सुसरा नै मानी नहीं, और ना वो मानणिया। ठीक सै माँ, मेरे तो एक ए बात समझ में आवै है, अपणी छोरी नै जहर दे दे, कोई फायदा कोनी उसनै इस दुनिया में राख के। जै मन्नै न्यू जाण होती ना, मेरी बेटी नै यो एक जसोटा है काटणा होगा। मैं मेरी बेटी नै होती ए जन्म देती, मैं उसनै मार देती, घेटी में गूंठा दे देती, वो मैं रो रो के ना अपणा दुख काट लेती। और फिर आज मैं एक मजबूर हूँ बेटी, मजबूर हूँ, मेरे बस की बात कोनी। माँ, संभाल अपणे आप नै। मन्नै बेरा है, मजबूर है तू। बाबू किसी की सुण ले ना, तो यो दुख ना देखणा पड़ै हमनै, जो हम देख रहे हैं। बाकी कर भी के सकै हैं। बेटी, तू मेरी बात ना समझै। मैं किसके दम पर लड़ूं, मेरी लाडो? चुप हो जा माँ। लो जी, पाणी पी लो। जिस अकड़ में गई थी, उस समय रहती, क्यां तै आई उल्टी? क्यों आई? मैं आपकै आगै हाथ जोड़ूं, चिल्लाओ मत। मेरी गलती होगी, मैं माफी मांगू हर तरीके तै, अर आगै कदे कोई शिकायत का मौका ना दूं। के गलती तेरी? क्यों मांगै माफी? इसा ए तो मैं काल था, अर इसा ए आज हूँ। रत्ती भर भी ना बदल रहा। ड्रामे मत कर मेरे आगे। कोई बात ना, मैं बदल जांगी, थम मत बदलो। तू बदल अर चाहे ना बदल, म्हारै कोई फर्क ना पड़ता। अर तन्नै एक साची बात बताऊं, अर ना मैं तन्नै देख कर राजी, क्यों अपणा टाइम खराब करण लाग रही है, अर क्यों म्हारा करै है? टाइम खराब नहीं, जिंदगी खराब करण लाग रही हूँ, सिर्फ अपणे माँ बाप कान्नी देख के। अरे मैं कह तो रही आप तै, आगै कोई शिकायत का मौका कोनी आण द्यूं। के दो राजी बोल भी ना बोल सकते थम? हजार बार समझा रखी है तू, अर इब फेर कहूँ हूँ लास्ट बार। देख, या भूंडी शक्ल बणा के मेरे आगे मत आया कर, ना तो मन्नै तेरे आंसुआं पर दया आंती, ना तेरे बाप पै आंती, अर ना तेरे पै आंती। बेरा है वो तो मन्नै, कोनी आती थमनै दया, पर क्यों, न्यू बताओ। क्योंकि मैं मेरी माँ नै राक्षस जाम रख्या हूँ, इंसान कोन्या मैं। न्यू सुणना चाहो थी ना? मेरी आंख्यां आगे तै खोई जा, इसा ना हो म्हारा हाथ उठ जा, कहाणी गलत हो जाएगी। चाहता नहीं मैं तेरा मरणा, पर तू मन्नै मजबूर करै है। आप न्यू बताओ, जै आगै अपणा तलाक भी हो है या मैं इस घर तै लिकड़ के जाऊं, तो उसमें थारी भी तो बेइज्जती है। मन्नै इसी इज्जत चाहिए भी कोन्या। बेइज्जती है, इज्जत है, यो ज्ञान का पाठ कोन्या खत्म होता पे। अर जो भी है, वो मन्नै समझा चला जा है। अरे मैं बतेरा समझदार हूँ, पागल कोन्या, रोटी खा हूँ। किसकी सी तिसी हुई है? हेलो। हाँ मैडम, क्या कर रही थी रसोई में? कुछ ना, चाय बणाऊं थी, वो दूध बाहर धर दिया, फ्रिज में ना धरया, पाट गया वो, बणा भी ना पाई। तेरे तै उम्मीद भी या ए है। पहली बात तो तेरे हाथ की कोई चा पी के राजी कोन्या, अर दूसरी बात, दूध पाट गया, न्यू क्यूकर? बताया ना, बाहर धरया था, फ्रिज में ना धरया किसे नै। किसे नै? कोई पड़ोसी आया होगा के? अरे तू इस घर में नौकरानी है, बहू की उम्मीद ना लगावै। तेरे क्यों ना आती है बात समझ में? बेबे, थमनै सबनै न्यू बेरा, मेरे पै कदे कोई गलती ना हुई। पर फेर भी मैं सब तै हाथ जोड़ के माफी मांग रही हूँ। मन्ने एक मौका दे दो बस, मैं थामने कदे कोई शिकायत का मौका ना दूँ। कम से कम थाम तो मेरे साथ न्यू ना करो। इतनी भोली ना बने, तेरे पे गलती ना हो। जिस दिन तै तन्ने फेरे लिए, उसे दिन गलती हुई। सबसे बड़ी बात, तन्ने गलती या कर रखी, तन्ने मेरे देवर की गैल ब्याह कर लिया, फेर इस घर में आई है, उस दिन तै कोई भी अच्छा काम नहीं, उस दिन पे गलती पे गलती, गलती पे गलती। ए, तू ना तो छोड़ के जाओ, तू मेरी मान तो कोई कुआ झोड़ क्यों ना कर ले, मर क्यों ना जाओ तू कट्टे कलेश से। कोई ना, मरूंगी ना तो भी इसे घर में मरूंगी अर तू इसे घर तै उठेगी। इब मैं अपणे घर उल्टी ना जाऊं। हे भगवान, यो कलंक भी तू म्हारे माथा मंडेगी। अरे तन्ने मरना है तो किते बाहर जाके मर। अरे तन्ने फूकांगे वो दो कफन भी देंगे तन्ने 2 मीटर को, वो भी पीसे म्हारे घर तै लागेंगे। फिर क्या हो गया तो? इसे मेरे घर के नू कोन्या मेरे तै रिश्ते खत्म करके गए हुए हैं, जो मेरा कफन भी ना भेजेंगे। और के तेरे घर के, के तू रंडे रोवणे रोवे सुबह से आज। मेरी माने ना, ट्रेन का फाटक नजदीक पड़े है, वो पटड़ी पे जाके बैठ जा, उड़ा रोई जिए, सोची जिए, तने बेरा भी कोनी पाटेगा कद मां के ट्रेन आ गई और कद मां के तेरा कलेश काट गई। के बोलण लाग रही है तू? थोड़ी बहुत तो शर्मा ले। अक रहे ना रही शर्म तेरे? शर्म नाम की किम्मे चीज कोनी आई इसने। के उल्टी पट्टी पढ़ाण लाग रही है तू इसने? सही चाहवे, नू बता दे तू। मेरी सुन, जिस घर में जिस माणस की इज्जत ना हो ना, उड़े तै किनारा कर लेना बहुत बढ़िया हो। मेरी तो बहुत ज्यादा इज्जत है, इसकी भी इस घर में जितनी ज्यादा इज्जत है, जितनी तो तेरी भी ना होगी। रहण दे। तू फालतू बन रही है, अपना आप में तो बहुत ज्यादा स्याणी बन रही है तू। तने खुद बेरा तेरी कितनी की इज्जत है, समझ में बात है? तो थमने भी कदे किनारा करया है के? थम भी मेरे की ढाले ब्याह के आए होगे इस घर में। हाँ, तो ब्याह के आई ना, उस दिन ते इस घर में सारे काम शुभ होण लाग रहे हैं। कोई भी काम इसा कोनी होया जो मन्ने सुणनी पड़े। और ऊपर तो मेरा लोग बाहर कमा के ल्याण लाग रहा, घर खर्चा साची पूछ रहे, मेरे लोग की कमाई तो चाल रहा है। तो फिर यो शान दिखावेगी तू? देख, तेरा बोलण का मतलब ना बनता। क्यों कोना मतलब? तू बोलेगी, बोलण लाग रही है, बोलेगी फालतू, मर जितना तेरा नहीं, इस घर में इतना नहीं मानना चाहिए। या इस घर की बेटी है, जब थम इसके सगे कोन तो मेरे तो कित्तो होती। ए, तू बुरा क्यों मानेगी? या तो रोज बक्का है, इसकी तो आदत हो रही है, हमने भी आदत पड़ रही है। तो ऊपर का जाना, मेरी बात कौन सी तू मानना है? मेरी वजह ते क्यों लड़या करो इन तै, नू बताओ। थारे खातर और खटास पैदा हो जाएगी इनके मन में। क्यों करया करो? मिठास है किते? जाना के कौन सी ननद है? बात की भाभी भी इज्जत कर लेंगी इससे बढ़िया तो। और क्यों आया कर तू इसका दौरा है? तमने बाहर रह गू खाणा, बाहर की भाभी अच्छी लागेगी, उड़े ही मरो, उड़े ही कटो, वे ही भुगतेगी थमने। प्रिया, हे प्रिया, प्रिया, प्रिया। देख क्यूकर सुत्ती है चौक में, नू नहीं दिखे कोई छोटा बड़ा आवे। प्रिया। ए मैडम, माँ। प्रिया, ए प्रिया। भाभी। आए। क्या हो गया है प्रिया? माँ, भाभी। के बात होगी? हाँ? सुनो, डॉक्टर ने बुलाओ ना, बहू का क्या होगा मेरा? डॉक्टर के करेगा माँ? कोन्या अभी इसमें सांस। सांस? प्रिया, ए प्रिया। के कहने लग रहे हो तुम? प्रिया। एक काम करो। ए बेटी। बुलाओ बेटी। बाबू, डॉक्टर की जरूरत को ना, तू एक काम कर, फोन कर दे और पुलिस बुला ले, क्योंकि मेरी माँ ने धन बांटण लाग्या ना, तो अपने तो धन तो सै कोना, पुलिस वाले आके धन दे देंगे ना मेरी माँ और ने। बेटी, के कहण लाग रही है? मेरे तो किमे समझ में कोनी आंदी, साफ साफ बात बताओ ना, के सै? या वीडियो दिखा दिए बाबू पुलिस वाला ने। अच्छा, या बात सै, इब तो बेटी पुलिस बुलानी ही पड़ेगी। ये किसी बात करे तू? ये उदी रांड, हैं? मने हैं? हैं, माणस खाणी, बहू मार दी, तेरा के ले थी या? अरे सुथरी ढाल रही थी, बेचारी इतनी थी, आगे थोड़े गरीब थे, इस कारण तने इसकी जान ले ली। रे माणस के मारे का सात जन्म ताई पाप कोनी उतरे। अरे ढक्कन है। मेरी माँ का सुरवार तू क्यों नहीं मर गई? या भी गैल है। बाबू, मेरी कोई गलती कोनी। माँ ने कही, मैं तो माँ की पैड़ चाल रही थी। रे तू भी गैल सै, वो टिंगर भी गैल पाओगा। इन तीनों ही साजिश सै। तीनों जेल में चाकी पीसोगे और चाकी नहीं, मैं गवाही दूंगा, तमने फांसी चढ़वाऊंगा। ना बाबू, जेल में ना भेजो, किसने बेरा के कहानी हुई है। जेल में ना भेजो, थमने हवा महल में भेज दे के? ए बेटी, ये बात भी जोड़ो तम। तेरी तो माँ लागूं मैं। फिर माँ लागे तो ये हरकत क्यों करी है? या भी तो किसी की बेटी होगी। ए प्रिया। रे तू ना किसी की माँ, ना किसी की लुगाई, तू किसे की कोनी। और सबूत चाहिए पक्का, इसने तो कोई नहीं नाट सकता। प्रिया, इब के करे इसका तो रखा है? प्रिया! के लगा तेरी प्रिया? क्या होया इसका? मन्ने न्यू बता दे छोरी के, माँ क्या होया इसका? अरे मार दी इसने या। इसने? मेरी माँ ने। माँ! माँ! क्या कर दिया तन्ने यू? अरे तन्ने जो कहा मैं वो करता रहा, हमेशा तेरे कहे में चाल्या। मन्ने नहीं बेरा था माँ तू माणस खाणी है। सुणी थी मन्ने अक लुगाई माणस खाणी हो जाया करे, पर देखी नहीं थी, आज देख ली री। इस पे इतने जुल्म करे, इतनी मारी पीटी, पर तन्ने एक बार भी न्यू नहीं सोची री अक या तेरे छोरे की बहू है। अरे ये क्यों माँ, क्यों? के बिगाड़ा था इसने तेरा? भाई, तू इतना साडण लाग रहा, तन्ने कदे हक दिया है लुगाई का, तेरी लुगाई है? ना दिया। जो तू सफाई देण लाग रहा। मैं कोई सफाई ना देता बेबे, असली गुनहगार तो मैं ही हूँ। अर मेरे तै ज्यादा गुनहगार है या माँ, क्योंकि माँ ही अपणे बालक की परवरिश करया करे, वो न्यू सिखाया करे, अक बेटा बड्डा होके इसा बणिए। पर मेरी माँ ने तो मैं राक्षस बना दिया। अरे तू भी नाज खाया करता, तेरे में दिमाग होना चाहिए, अर के सही सै अर के गलत सै। बेटा, सारी गलती मेरी है। मेरे लालच की पट्टी बंध रही थी अर दिव्या ने बोली, मैं घणा धन आली बहू ल्या दूंगी। वा अपणे कहे में चालेगी। किमे इसकी बातें में आगी री, किमे इसने किमे दिया कोनी इनके घर के, और उड़ै बेइज्जती कर दी ज्यादा कर। तो एक काम और कर दे माँ, जै तन्ने मेरे तै अपना दूध प्याया है ना, हाथ जोड़ के कहूँ तेरे तै, मेरी और गिट्टी उठा दे दे माँ, मार दे मन्ने भी। हाँ, मार दे इसने भी। हैं, के बाट देखण लाग रही सै? अर धन खातर मरे थी। अरे असली धन तो बालक का होया करे सै, वो तन्ने खो दिया, तेरे बेटे का ढूंढ उजाड़ दिया। बेटा, एक काम कर, पुलिस ने फोन कर और दूर हो जा इससे, बस। बाबू, तू ही कर दे ना पुलिस में फोन, यो के करेगा? यो भी तो गुनहगार है। ले, मैं कर इसने भी तो साथ दिया नहीं ना। माफ कर दे बेटी। हेलो। अपनी माँ ने माफ।